नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 97 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इक सनेहा कार्यक्रम दे विच जिस हस्ती, जिस शख्सियत दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ओह् शख्सियत जेह्ड़ी ऐ, ओह् किसे तारुफ दी मोहताज नहीं ऐ। उंदी अपनी शैली जेह्ड़ी ऐ, ओह् इक बड़ी प्रसिद्ध शैली ऐ, जेह्दे विच उ'नें बड़ा बड्डा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश गै नहीं, पूरे देश दे विच जेह्ड़ा ऐ, कमाए दा ऐ। ते अज्ज इक सनेहा कार्यक्रम दे राहें जेह्ड़ा ऐ, असें कोशिश करनी ऐ कि उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे कन्नै सांझी करनी ऐ। ते सारें कोला पैह्लें में तुसेंगी सनाई देआं कि अज्ज तुंदे कन्नै मलाटी करने गितै साढ़े डुग्गर प्रदेश दियां सुप्रसिद्ध कवयित्री, आदर्शवादी अध्यापिका श्रीमती कुसुम शर्मा अंतरा जी जेह्ड़ियां न, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आई दियां न। ते कुसुम जी, तुंदा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान। धन्नवाद तुंदा, बड़ा बड़ा शुक्रिया। कुसुम जी, गल्ल कीती जा जिसलै, तां सारें कोला पैह्ले पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बारे च तुसेंगी सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज तक दा जेह्ड़ा ऐ, 96 भाग करी चुके दा ऐ। और 96 भाग दे विच ओह् लोक जिनें डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ जां किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य जेह्ड़ा इसलै डुग्गर प्रदेश दे विच नभा करदे न, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, अस पेज दे राहें अपने दर्शकें दे कन्नै, डुग्गर प्रदेश दे कन्नै, देश दे कन्नै करने आं। जी। ते अज्ज इस 97 भाग दे विच कोशिश करनी ऐ कि तुंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी अस खंगालचै, अपने दर्शकें तक दा पजाचै। अगर इजाजत होऐ ते शुरू करचै। जी, जी, बिल्कुल। ते लओ जी दोस्तो, मित्रो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 97। पैह्ला सवाल श्रीमती कुसुम शर्मा अंतरा जी दे कन्नै। ते अंतरा जी, गल्ल एह् आई जंदी ऐ कि इक बड़ा बड्डा प्रसिद्ध नांऽ ऐ तुंदा। तुंदे असें मतियां सारियां जेह्ड़ियां न, ओह् रचनां जेह्ड़ियां पढ़ियां बी, सुनियां बी, और उ'नेंगी सुनियै अस बड़े अभिभूत होए दे आं। हैरानगी होंदी ऐ कि इक क्रांति आवा करदी ऐ तुंदी रचनाएं दे माध्यम दे कन्नै पूरे देश दे विच, डुग्गर प्रदेश दे विच, इक युवा पीढ़ी दे विच इक नमीं सोच आवा करदी ऐ। अस चाह्न्ने आं कि तुस साढ़े दर्शकें दे कन्नै सांझा करो कि तुंदा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर तुंदा जन्म होआ, जिस मिट्टी दे उप्पर तुसें अपनियां बचपन दियां खेढां खेढियां, ओह्दे कन्नै गै ओह् शख्सियतां तुंदे माता-पिता, जी। जिंदा आशीर्वाद इक बेहतरीन तुंदे उप्पर पेआ, जी। और उंदे आशीर्वाद दा तुसें सदुपयोग करियै, उंदे दित्ते दे संस्कारें दा सदुपयोग करियै डुग्गर प्रदेश दे विच इक बड्डा नांऽ कमाया। ते अपने माता-पिता दा नांऽ सनाना ऐ। ते ओह्दे कन्नै गै पैह्ले सवाल दे विच गै इक ओह् शख्सियत कि जिंदा सैह्योग तुसेंगी नेहा मिलदा, ते में समझी सकना कि शायद तुस इस खेतर दे विच कामयाब नेईं होंदियां। जी। ओह् न तुंदे पतिदेव। जी। ते तुसें साढ़े दर्शकें गी जेह्ड़ा ऐ, अपने पतिदेव दा बी नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् सनाना ऐ। जी। ते सारें कोला पैह्ले जन्म स्थान, माता-पिता दा नांऽ ते अपने पतिदेव जी दा नांऽ, कुसुम जी। सारें कोला पैह्लें तुं'दा बहुत-बहुत शुक्रिया जेह्ड़ा तुसें इस मंच उप्पर मिगी बुलाइयै ते ऑडियंस कन्नै रूबरू गल्ल करने दा मौका दित्ता, दोस्तें कन्नै। ते में अगर गल्ल करां अपने जन्म स्थान दी, तां जन्म मेरा जेह्ड़ा बड़ी पावन भूमि ऐ शिव जी दी, पार्वती दा जन्म स्थान उसी मन्नेआ जंदा ऐ, गौरी कुंड सुद्धमहादेव। क्या बात। जन्म मेरा उद्धर होए दा, पर जि'यां इक ओह् पीरियड बड़ा गोल्डन पीरियड होंदा बच्चे दी लाइफ च, जिसलै ओह् होश संभालदा, की के जन्म दा ते उसी पता निं होंदा, जिसलै ओह् गल्लां करना शुरू करदा, जिसलै उसी होश आंदी कि दुनियादारी बी कोई चीज ऐ जां घर बाह्र दोस्त कोई, ओह् पीरियड बड़ा वैल्यूएबल होंदा बच्चे दे लाइफ च। ओह् जेह्ड़ी जगह ऐ, ओह् जिब ऐ मेरे आस्तै रेह्दी। क्या बात। कि मेरे पिता जी डाक्टर हे, आयुर्वेदिक डाक्टर हे, मैडिकल ऑफिसर। फिर उं'दी ट्रांसफर इद्धर ही, इद्धर जिब ही, तां अस पूरी फैमिली इत्थै शिफ्ट होई ही। और उस पीरियड च गै में समझो होश संभाली ही, शायद में 4-5, 4 साल दी होनी जदूं अस जिब आए हे। मिगी होश निं ऐ कि अस जिब कदूं आए हे, पर जिब दा जेह्ड़ा रैह्न सैह्न, ओह् मेरे माइंड च इन्ना ज्यादा गैहराई च ऐ कि में अगर सब तो ज्यादा मिस करनी तां इस भूमि गी करनी। और में इ'नेंगी बड़े बारी आखनी, मेरे हस्बैंड समाज सेवक सुभाष चंद्र शर्मा होर। क्या बात। हां, तो उं'दा बी जन्म स्थान इद्धर ऐ, कालटा, जि'यां मेरे सौह्रिये तुस समझी लैंदे कि ओह् इद्धर दे न, सौह्री, मतलब ओह् पीरियड मिगी इन्ना ज्यादा, में इ'नेंगी आखनी कि मिगी इक बारी तुस जिप लेई जाओ, मिगी तुसें छोड़ी देना ते बस पुच्छना निं तूं कुत्थै चली। में जगह जगह, में सारियां गलियां जेह्ड़ियां न ओह् जाइयै दिक्खना कुत्थै अस रौंह्दे होंदे हे ते कनेह् ओह् मकान। क्या बात है। ते इस भूमि कन्नै मेरा खास लगाव ऐ, बड़ा ज्यादा प्यार ऐ। और इस गल्ला में ज्यादा थुआढ़ी शुक्रगुजार आं कि तुसें मिगी एह् अपने लोकें कन्नै मिलने दा टाइम दित्ता। कुसुम जी, में एह् गल्ल आखगा कि अज्ज अस बी अपने आप गी बड़ा गौरवान्वित समझा करने आं कि साढ़ा अपना ग्रां इक, में आखगा कि बड़ी पुन्न भूमि ऐ, तपस्थली ऐ, ऋषि मुनियें दी तपस्थली ऐ साढ़ा जिब ग्रां। और तुंदा जन्म जेह्ड़ा तुसें सनाया कि तुंदा जन्म भगवान भोले शंकर जी दा इक पावन नगर ऐ, सुद्धमहादेव, मानतलाई, गौरीकुंड, उस इलाके दे बिच तुंदा जन्म होया। और उस स्थान दे उप्पर जन्म लेइयै जिस ग्रां दे बिच तुसें अपने बचपन दे बारे च सनाया ऐ, ते ओह् बी तुंदा, केह् आखदे, में आखगा कि इक साढ़ा जिब ग्रां जेह्ड़ा ऐ, एह् बी भगवान भोले शंकर जी दी गै इक नगरी ऐ, और इत्थै बी भगवान शंकर जी दा आप शंभू, जगह जगह पिंडियां न शिव जी दियां, और बहुत खूबसूरत जगह ऐ। और मेरा बचपन इत्थै गै रेही दा। में चली गेई ही इद्धरों, पर मेरा बचपन हल्ले बी इद्धर गै ऐ। ते इस गल्ला मिगी खास लगाव ऐ इस जगह। अज्ज अस खासे तौर दे उप्पर एह् सुनना चाह्न्ने आं तुं'दे कोला दा कि ओह् बचपन कैसा हा, लेकिन ओह्दे कोला पैह्ले अस उ'नें शख्सियतें दे बारे च जानना चाह्न्ने आं। तुसें सनाया कि तुं'दे पिता जी आयुर्वेदिक डाक्टर हे, इक मैडिकल ऑफिसर हे, और जिब दे बिच उ'नें अपनी मती सारी सेवा दित्ती दी ऐ। में चाहगा कि अपने माता पिता जी दा नांऽ बी जेह्ड़ा ऐ तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, क्योंकि उं'दे गै संस्कार तुं'दे च, बिल्कुल। जेह्ड़े बी थुआढ़े इक मजबूत अक्खर इसलै अस पढ़ने आं जां सुनने आं, उं'दे पिच्छे तुं'दे माता पिता दा बड़ा बड्डा इक समर्पण ऐ। में चाहगा कि उं'दा नांऽ बी तुस सांझा करो। मेरे पिता जी डाक्टर अमरनाथ सूदन होर काफी, मतलब, समाज सेवक बी ऐ हे, लीडरशिप बड़ी ही क्वालिटी उं'दे बिच। और बड़े ज्यादा, पैह्ले लोक होंदे हे ना बिल्कुल स्ट्रिक्ट, और साढ़े घर इ'यां होंदा हा जि'यां आर्मी रूल होंदे, इन्ने बजे उट्ठना, इन्ने बजे सौना, एह् कम्म करना, एह् नेईं करना। बड़ी ज्यादा स्ट्रिक्टनेस ही। अस बड़ा डरदे हे पिता जी कोला। जिन्ने उं'दे कोला डरदे हे, उन्ना गै प्यार मम्मी कोला मिलदा हा। माता जी बड़ा प्यार करदियां हियां और उ'नेंगी जिन्ने लोक जानदे न, ओह् इ'यै आखदे कि किन्नियां एह् लविंग, किन्ना प्यार करने आह्लियां इक महिला न, किन्नी ममता ऐ इं'दे बिच। ते उं'दा गै आशीर्वाद ऐ, जेह्ड़ा अज्ज अस इत्थें तक पुज्जे दे आं थोह्ड़ा मता। क्या बात है, क्या बात है। और मैं आखगा कि तुंदे माता पिता जी जेह्ड़े न, उंदे संस्कार, उंदे दित्ती दियां प्रेरणा जेह्ड़ियां न, इक बेहतरीन प्रेरणा न, जिंदी प्रेरणा अज्ज निरंतर चला करदी ऐ, ओह् तुंदे राहें चला करदी ऐ। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि सुद्धमहादेव, मानतलाई, गौरीकुंड इक ऐसा इलाका ऐ डुग्गर प्रदेश दा कि मैं आखगा कि पूरे देश दे विच इक बहु प्रसिद्धि हासिल ऐ इस इलाके गी। उत्थे जन्म होया और अज्ज अस भी बड़े गौरवान्वित अपने आप गी समझा करने आं कि साढ़े जिब ग्रां दे विच इंदा बचपन जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा ज्यादा फले फुल्ले दा ऐ और इत्थे इ'नें काफी सारियां जेह्ड़ियां न, ओह् खेढां खेढी दियां न मैडम कुसुम शर्मा अंतरा जी ने। ते जिसलै पिता जी दे बारे च इ'नें सनाया, इक बड़े बड्डे समाज सेवक और खासे तौर दे उप्पर इक डाक्टर जेह्ड़ा ऐ, ओह् ते समाज सेवा दा बड़ा बड्डा, मैं आखी सकना कि प्रेरणा स्रोत बी होंदा, ओह्दे कोला दा सिक्खने गितै बी मिलदा ऐ। ते तुसें सनाया ऐ, तुंदे पिता जी स्वर्गीय डाक्टर अमरनाथ सूदन जी, ओह् इसलै इस दुनिया दे विच नेईं हैन और तुंदियां माता जी स्वर्गीय श्रीमती जया कुमारी जी। ते सारें कोला पैह्ले ते साढ़ा इक फर्ज बनदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उ'नें संस्कारें गी, जि'नें ओह् संस्कार तुंदे अंदर दित्ते, अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें इक अरदास करचै कि परमात्मा तुंदे माता पिता गी हमेशा अपने चरणें दे विच स्थान देऐ और तुंदे माता पिता दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ ना, ओह् निरंतर तुंदे उप्पर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा बने दा र'वै और तुस अपनी रचनाएं दे माध्यम दे कन्नै इक जन जागृति जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे देश दे विच जेह्ड़ी ऐ, निरंतर आंदियां र'वो, ऐसी कामना अस करने आं। ते ओह्दे बाद तुंदे पति देव, उंदे बारे च ते अस जिन्नी गल्ल करचै उन्नी घट्ट ऐ, क्योंकि इक बड़ा बड्डा नांऽ ऐ। मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि समाज सेवा दे खेतर दे बिच केईं, मैं आखगा कि नमें आयाम जेह्ड़े न, ओह् इंदे पति देव जी ने आंदे दे न। और इक तरीका सखाया कि समाज सेवा करना बी इक तरीके दे कन्नै करनी चाहिदी और लोक हित दे बिच जेह्दा पूरे तरीके दे कन्नै फायदा जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें गी मिली सकै। ते जेकर तुंदे पति देव साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा दे होन, सारे कोला पैह्ले मैं सल्यूट करना श्री सुभाष शर्मा भारती जी गी कि तुसें बहुत बड्डी इक ऐसी अपने अंदर प्रेरणा जेह्ड़ी ऐ ओह् जगाई दी और लोक हित दे लेई तुस निरंतर कम्म करा करदे ओ और प्रोत्साहित करा करदे ओ अपनी धर्मपत्नी जी गी। ओह् सिर्फ मतलब बीइंग अ हस्बैंड नहीं कि मेरे हस्बैंड न ते तां मिगी सपोर्ट करा दे, इ'यां बी ओह् हर कुसै दे कन्नै चलने आह्ले न। हून गै अस, सुरेश होर बड़े अच्छे सिंगर न, तुस जानदे होने उ'नेंगी, उं'दे कन्नै मिलने गेदे हे तां उ'नें इ'नेंगी रिमाइंड कराया कि सुभाष जी, जदूं मैं, मतलब, मेरा स्ट्रगलिंग पीरियड हा, तां तुसें मेरी इक एल्बम च मिगी फाइनेंस कीता हा, हैल्प कीती ही। मतलब, मैं इन्नी हैरान होई, और मेरे हस्बैंड करदे, "मैं भुल्ली गेदा, मिगी निं ऐ याद।" ते मतलब, इ'नें उं'दी गै निं, मतलब, हर कुसै ने, हर सच्चे आर्टिस्ट दे कन्नै चलने दी इं'दे बिच भावना ऐ। मेरा गै निं कि मैं घरै दी आं तां गै नेईं। और वाकई अगर एह् निं होन, इं'दी हैल्प सपोर्ट निं होऐ तां I am nothing without him. तो ओह् इक सुप्रीम पावर मिगी लगदा मेरे पिच्छे जेह्ड़े हत्थ ऐ उं'दा, ते तां गै मैं एह् करी सका नी थोह्ड़ा बहुत। मैडम जी, गल्ल कीती जा ते तुसें सुरेश हुंदा जिक्र कीता ते मैं अपना जिक्र करना कि तुंदे पति देव दा जेह्ड़ा ऐ असेंगी बड़ा बड्डा सैह्योग ऐ। अज्ज अगर एह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी चला करदा, शायद तुंदे कन्नै गल्ल नहीं कीती होऐ तुंदे पति देव ने, लेकिन इस कार्यक्रम दे विच भी उंदा मता सारा सैह्योग असेंगी मिला करदा ऐ, क्योंकि डुग्गर प्रदेश दी इक बड़ी बड्डी हस्ती न तुंदे पति देव, और इक समाज सेवक होने दे नाते जि'यां तुसें गल्ल कीती ना कि समाज सेवा भी नेही करो कि इक हत्थे दा करो, दूए हत्थे गी पता गै नहीं होऐ कि मैं केह् कर्म कीता ऐ। ते ऐसी गै सेवा ओह् इसलै करा करदे न। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा अज्ज जेह्ड़ा बी अस कार्यक्रम करने आं, असेंगी मता सारा ओह् प्रोत्साहित करदे न। और साढ़ा हर कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, उंदे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे विच जंदा ऐ, जेह्दे कन्नै अस जेह्ड़ा ऐ इसलै सफल होआ करने आं। मता मता स्वागत सत्कार करने आं सुभाष सर तुंदा। और अस चाह्न्ने आं कि इस्सै तरीके दे कन्नै लोक हित दे विच तुस निरंतर अपनी सेवा दिंदे रवो और खासे तौर दे उप्पर अपनी पत्नी, धर्म पत्नी, अर्धांगिनी जी गी जेह्ड़ा तुस सैह्योग करा करदे ओ, ओह् बी इस्सै तरीके दे कन्नै करदे रवो, ताकि इंदे राहें जेह्ड़ी ऐ इक जागृति समाज दे विच और खासे तौर दे उप्पर युवा पीढ़ी दे विच औंदी रवै। तां एह् ते गल्ल होई पैह्ले सवाल दे विच तुंदा जन्म स्थान, ओह्दे बाद केह् आखदे तुंदे माता पिता और तुंदे पतिदेव दे बारे च। अंतरा मैम, अस जानना चाह्न्ने आं कि इक बेहतरीन शैली दे पिच्छे शिक्षा दा आधार केह् रेहा? शिक्षा दा आधार, तुंदा अपना शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थुआं दा शुरू होई? कुस स्कूलै थमां दा तुंदा पैह्ली दा दाखला जेह्ड़ा ऐ? मैं अज्ज उत्थै तक्कर दा पुज्जना चाह्न्नां कि पैह्ली पौड़ी जेह्ड़ी ही। पैह्ली पौड़ी जिब्ब च गै आई। क्या बात है। आंगनबाड़ी सेंटर होंदा हा इत्थै। क्या बात है। हून पता नहीं है नहीं। मैं उद्धर, मेरी फर्स्ट एडमिशन, मतलब स्कूलिंग जेह्ड़ी फार्मल एजुकेशन होंदी, उत्थों शुरू होई ही। ते उसदे बाद फर्स्ट क्लास इद्धर जेह्ड़ा हून हाई स्कूल बनी दा शायद। फिर फर्स्ट मैं उद्धरों कीती ते बस सैकंड च मैं चली गेई, फिर उधमपुर पढ़ी मैं अग्गें। पर इद्धर दे ओह् जेह्ड़े गोल्डन डेज हैन, ओह् कदें निं भुलदे हैन। और केह् सनावां, इस मिट्टी च किन्नी खुशबू ऐ, किन्ना प्यार ऐ। और शायद उ'ऐ चीजां जेह्ड़ियां निकलियै बाह्र आवा दियां न। कुतै ना कुतै साढ़े संस्कारें बिच ओह् चीजां बी होंदियां न, ओह् खुशबुआं होंदियां जेह्ड़ियां असें बचपन च फील कीती दियां होंदियां। बिल्कुल। है ना? ते एह् जेह्ड़े संस्कार होंदे, हून आखदे ना, एह् सखाइयै निं आंदे कि तूं इ'यां कर ते इ'यां कर, एह् अच्छा कम्म ऐ, बुरा कम्म ऐ। बड़े सारे, मतलब, 90% संस्कार ऐसे होंदे जेह्ड़े असेंगी इ'यां गै मिली जंदे अपने एटमास्फेयर कोला। जिस वातावरण च अस रौह्ने, ओह्दे बिच्चा अस अपने आप जेह्ड़े ग्रास्प करने होन्ने, ओह् चीज जेह्ड़ी, ओह् बड़े मजबूत संस्कार होंदे जेह्ड़े, ओह् बिल्ड अप होंदे, ओह् काफी अग्गें जाइयै बच्चा प्रोग्रेस करदा अगर अच्छे संस्कार मिले दे होन। बिल्कुल। ते ओह्दे पिच्छें इस्सै जन्म, इस्सै भूमि दा, पावन भूमि दी मिट्टी दी खुशबू ऐ। जेह्ड़ी अज्ज हून अंतरा बनी दी, अदूं कुसम ही। अदूं कुसम कन्नै बी पहचान निं ही कि मतलब एह् नांऽ, दुनियादारी, स्टेटस, नथिंग। लेकिन में ते आखगा, उसलै ते बचपन हा। तुसें हाले तक दा अंतरा गै रक्खे दा, एह् अंतरा कोला तां बड़ा अग्गें जा करदा ऐ। एह् अंतरा कोला तां बड़ी दूर जाने आह्ली जेह्ड़ी इक थुआढ़ी प्रेरणा ऐ, असेंगी लब्भा करदी ऐ, क्योंकि जिसलै बी इक नांऽ होंदा ना कुसुम शर्मा अंतरा, ते में आखना कि एह् अंतरा कोला तां बड़ा अग्गें ऐ और असेंगी बहुत कुछ सिक्खने गी मिला करदा ऐ। उ'ऐ अज्ज मते समें थमां दा अस प्रयासरत हे कि तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करचै और अस चाह्न्ने आं कि पूर्णतया शिक्षा कुत्थै तक हासल कीती, तुस ओह् बी साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। जी, में ग्रेजुएशन करदे करदे मेरी मैरिज होई ही। ड्यूरिंग ग्रेजुएशन, फिर उसदे बाद मैरिज होई। मैरिज दे बाद में जेह्ड़ी हायर एजुकेशन लेई ऐ, बीएड कीती, फिर एमए कीती, फिर एमएड कीती। क्या बात! और उसदे बाद फिर एपीएस जॉब कीती, army public school senior wing, फिर कॉन्वेंट स्कूल जॉब कीती। उसदे बाद भारतीय विद्या मंदिर हाई स्कूल प्रिंसिपल रेही में। क्या बात! ते बस उद्धर 1.5 साल दा पीरियड गै होया हा ते मेरी गौरमेंट जॉब लग्गी गेई टीचर। क्या! ते फिर उसदे बाद फर्स्ट अपॉइंटमेंट बरमीन ही, काफी हिली इलाका हा और उत्थै जाइयै मिगी, मतलब जेह्ड़ी मेरी पोइट्री दा सीड हा जेह्ड़ा कोई मेरे अंदर, उसी इ'यां मतलब कोंपल लगी निकलना, की के उत्थै जेह्ड़ी सीनिक ब्यूटी बड़ी खूबसूरत ऐ और गर्मियें च बी इन्नी ठंड होंदी कि में उद्धर शाल जैकेट रक्खे दा होंदा हा ते कदें बी असेंगी उद्धर गर्मी निं मसूस होई, इन्ना खूबसूरत हा। उस एरिया गी वैसे बी मिनी कश्मीर आखदे। जी, बिल्कुल। लोग। बर्फ बी पौंदी ही उस तक जित्थै मेरा स्कूल हा। बसाखी दब्बड़ थल्ले उतरियै ते उप्पर चढ़ाई चढ़ियै, कोई 20 मिंट दी चढ़ाई चढ़ियै अग्गें मेरा स्कूल हा। ते ओह् पीरियड ऐसा हा, उत्थै मेरी पोइट्री ने जेह्ड़ा ओह् मतलब स्पीड पकड़ी। है ना? और ओह् जेह्ड़ी कलैक्शन ही, फिर मेरी फर्स्ट जेह्ड़ी पोइट्री आई ही, तुषार जी गी में समर्पित कीती दी, कैप्टन तुषार महाजन होरें गी। ते ओह्दे बिच मतियां सारियां पोइम्स ओह् न जेह्ड़ियां में उस पीरियड च लिखी दियां, उत्थै बरमीन जॉब करदे होई। ते उसदे बाद फिर सफर चलदा गै रेहा ते बस। क्या बात ऐ, तुसें सनाया और इक बेहतरीन शिक्षा तुसें हासिल कीती। लेकिन में आखगा कि शुरुआत जेह्ड़ी जिब थमां दा होई दी ऐ, ओह्दे पर असें मती सारी चर्चा करनी ऐ अज्ज दे इस कार्यक्रम दे विच, क्योंकि में दर्शकें तक पजाना चाह्न्ना ऐ कि जिब ग्रां कैसा ऐ, इक प्रसिद्ध हस्ती दे राहें तुं'दे तक दा पुज्जै। लेकिन ओह्दे थमां पैह्ले अस चाह्न्ने आं, क्योंकि इसलै मते सारे साढ़े दर्शक इसलै जेह्ड़ा हिरखै दे कन्नै बलगा करदे न कि कोई ऐसी कविता, कोई ऐसी रचना जेह्ड़ी ऐ, ओह् तुस सनाओ, जेह्दे कन्नै इक प्रेरणा जेह्ड़ी ऐ, ओह् समाज तक दा जा। इसलै मता सारा इंतजार जेह्ड़ा सारे दर्शकें दे राहें होआ करदा ऐ। में चाहगा कि कुसै कविता दे कन्नै गै तुस सारें दा जेह्ड़ा स्वागत करो। जी, बिल्कुल, जरूर। तुसें मेरे पेरेंट्स दी गल्ल आई ते में पेरेंट्स गी गै याद करदे होई किश लाइनां सनागी। जी। चेतें दी कोरजैं कदें सोके निं पौंदे, चेतें दी कोरजैं कदें सोके निं पौंदे, माऊ बगैर प्योके निं होंदे। क्या बात है! माऊ बगैर प्योके निं होंदे। मनै दियां गंढी खोह्लने आह्ली, मनै दियां गंढी खोह्लने आह्ली, अग्गें मिगी भुल्ली गेआ ना। हासे ते लाड़ फरोलने आह्ली। एह् मिगी भुल्ली गेआ बंद, दूआ बंद सनानी आं जेह्ड़ा फादर उप्पर ऐ। बाबल तेरे बेह्ड़े तेरे बाज्झा अज्ज रोंदे, बाबल तेरे बेह्ड़े तेरे बाज्झा अज्ज रोंदे, ओह् झिड़कां ते ओह् लाड़ तेरे लक्ख मुल्लै निं थ्होंदे। क्या बात, क्या बात! ते एह् किश चंद पंक्तियां जेह्ड़ियां में, मतलब, इस खुशबू गी समर्पित न मेरियां, की के उसलै मेरे पेरेंट्स बी ऐ हे, उसलै गल्ल होर ही, अज्ज बी ऐ, उ'ऐ उं'दा गै आशीर्वाद ऐ, सिर्फ इक पर्दा ऐ। जिसलै नेईं लब्भा दे उसलै कन्नै हे। ऐसी कोई गल्ल निं ऐ, सब अच्छा ऐ। ते चंद लाइनां दिक्खेओ तुस मेरियां, इक होर कविता तुसें सनानी आं, डुग्गर प्रदेश दी जेह्ड़ी ऐ। उच्चियें धारें खु'ल्लें दब्बड़ें मन बी डु'ल्ली जाने ने, उच्चियें धारें खु'ल्लें दब्बड़ें मन बी डु'ल्ली जाने ने। आइयै दिक्खो बिंद जे साढ़ै, आइयै दिक्खो बिंद जे साढ़ै, दुख बी भुल्ली जाने। क्या बात है, क्या बात है! ते एह् इन्नी खूबसूरती ऐ साढ़े डुग्गर प्रदेश च कि तवी चन्हां देवक दी गोदा, तवी चन्हां देवक दी गोदा, जम्मू खेढा करदा, चंद्र भागा पुरमंडल दी उंगली पकड़ी चलदा। क्या बात है, क्या बात है! वीर सूरमें दी गाथां सुनी, वीर सूरमें दी गाथा सुनी मन बी फुल्ली जाने ने। आइयै दिक्खो बिंद जे साढ़ै, दुख बी भुल्ली जाने ने। एह् साढ़े डुग्गर प्रदेश दी खासियत ऐ कि इत्थै दी खूबसूरती इन्नी ऐ कि दिक्खियै जेह्ड़ा ऐ इंसान दे दुख बी इंसान भुल्ली जंदा। क्या बात ऐ, में आखगा कि सल्यूट ऐ तुसें गी और तुंदी इस लेखनी गी। जी। जी। ते हां, तुस तो मैडम जी, में गल्ल करा करदा हा कि इ'यै इक जेह्ड़ी तुंदे अंदर खूबी ऐ कि तुसें हर इक चीज गी जेह्ड़ा ओह्दा मुल्ल हा उसी दूना करी दित्ता। जी। तुसें डुग्गर प्रदेश दी खूबसूरती, साढ़ी बेमिसाल खूबसूरती ऐ और लोग इसी तकने गितै अज्ज पूरे, में आखगा कि विश्व थमां आवा करदे न दिक्खने गितै। एह्दी इन्नी खूबसूरती ऐ डुग्गर प्रदेश दी। और थां-थां दे उप्पर तुसें दस्सेआ ऐ कि ओह् साढ़े पावन स्थान, जि'यां तुसें परमंडलै दी गल्ल कीती ऐ, तविया दी गल्ल कीती ऐ, देवक दी गल्ल कीती ऐ, अस ते देवक नगरी दे बसनीक आं। जी। ते तुसें क्या बेहतरीन तरीके दे कन्नै लिखे दा ऐ और असेंगी गर्व होना चाहिदा ऐ कि अस डुग्गर दे बसनीक आं। जी बिल्कुल, इद्धर दे सूरमे अज्ज गै नेईं, ओह् तुस पुराने युद्ध दिक्खी लैगे, दिखगे अगर, तां डोगरा इक रेजिमेंट ही। जी। डोगरे बहुत बहादुर होंदे हे और बहुत बहादुरी कन्नै उ'नें एह् जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा रियासत होंदी ही, एह्दा किन्ना बाद्धा कीता हा। बिल्कुल। साढ़े जेह्ड़े इद्धर दे योद्धा हे, उ'नें अपनी जान दी कुर्बानी देइयै इस रियासत गी इन्ना बड्डा बनाया। साढ़े महाराज गुलाब सिंह जी ने, क्या बात। उ'नें रियासत दी जेह्ड़ी फाउंडेशन रक्खी, इसी बनाया और एह्दी जेह्ड़ी हद्दां, जेह्ड़ियां सरहद्दां बधाइयां। बिल्कुल। और उं'दे जेह्ड़े सपाही, जांबाज सपाही हे, ओह् डोगरे गै हे, है ना? अज्ज ओह् इतिहास दी परतें बिच केईं बारी नेईं बी लभदे न, जिन्ना असें उं'दा मान करना चाहिदा, उन्ना अस नेईं करी पान्ने। एह् साढ़ी कमजोरी ऐ, बट उ'नें जेह्ड़ा कीते दा, ओह् भुलाने आह्ली चीज निं ऐ। दिक्खो, थुआढ़ी गल्ल महाराजा हरि सिंह जी ने किन्ना किश कीते दा जी। डोगरें बास्तै। ओह् साढ़े, ओह् इक, मतलब, बड़ा गौरवशाली नाम ऐ ओह् साढ़े आस्तै। ते इस गल्ला डोगरे, में आखनी, सिर्फ अच्छे गै नेईं, डुग्गर प्रदेश खूबसूरत निं ऐ, ओह्दियां क्वालिटीज बी बड़ियां सारियां न। मैडम, दिक्खो, थुआढ़ी गल्लें थमां गै लब्भा करदा ऐ, और लब्भा केह् करदा ऐ, इतिहास ऐ एह्। एह् इतिहास ऐ, बड़ा मजबूत इतिहास ऐ कि साढ़ा गै इक डुग्गर प्रदेश गै इक ऐसा डुग्गर प्रदेश गै इतिहास दे पन्ने दे उप्पर अंकित ऐ कि जित्थै अंग्रेज तकर बी निं आई सके। जी, बिल्कुल। इ'यै इक प्रदेश ऐ कि जित्थै अंग्रेजें दा बी कोई किसे किस्म दा कोई हस्तक्षेप नेईं होआ। जी। लेकिन अस कोई कमजोर ऐ कि अस समझी नेईं पा करने आं। बिल्कुल। लेकिन तुस प्रयासरत ओ, तुंदे जेह् केईं लोक जेह्ड़े न इसलै प्रयासरत न और बच्चे बच्चे थमां दा तुस इक गूढ़ ज्ञान जेह्का ओह् पजा करदे ओ। जी। और अस एह्दे उप्पर घमंड बी समझने आं कि तुंदे जेह् लोक जेह्ड़े न इसलै बेहतरीन कम्म करा करदे न। तां बिल्कुल। हून गल्ल आई जंदी ऐ अंतरा मैम के शिक्षा दे खेतर दे कन्नै कन्नै इक आदर्शवादी अध्यापक दा किरदार। जी। तुस बेहतरीन तरीके दे कन्नै नभा करदे। तुसें पैह्ले प्राइवेट सैक्टर दे विच बी मता सारा कम्म कीता। जी, जी। अपनी शिक्षा हासिल करने दे बाद प्राइवेट सैक्टर दे विच बी कीता। अज्ज तुस जेह्ड़ा ऐ सरकारी अदारे दे विच कम्म करा करदे ओ, इक सरकारी शिक्षक दे तौर दे, शिक्षिका दे तौर दे उप्पर कम्म करा करदियां ओ। और में मते बारी दिक्खेआ कि थुआढ़े वीडियोज जेह्ड़े तुसें अपनी प्रोफाइल दे उप्पर अपलोड कीते दे होंदे और हैरान करने आह्ले वीडियो होंदे कि बच्चे गी तुस किस तरीके दे कन्नै प्रोत्साहित करदे ओ। जी। और असें दिक्खेआ कि उ'नेंगी कास्ट्यूम बी जेह्ड़े तुसें उ'नेंगी वेशभूषा जेह्ड़ी पोआई दी होंदी ऐ, ओह् डोगरा वेशभूषा पोआई दी होंदी ऐ। एह् कैसी सोच ऐ, किस तरीके दे कन्नै तुस केह् चाह् करदे होंदे ओ और किस तरीके दे कन्नै करा करदे ओ? में चाह्न्ना ऐ कि मते सारे शिक्षक बी साढ़े दिक्खा करदे होने न और मते सारे लोक दिक्खा करदे होने न, उं'दे अंदर बी एह् सोच आवै। में चाह्न्ना एह्दे बारे च बी चंद लाइनां तुस। जी, बिल्कुल। दिक्खो, शिक्षा दा मीनिंग जेह्ड़ा ऐ, ओह् सिर्फ एह् निं ऐ कि हिंदी, इंग्लिश, मैथ, साइंस, जी। मैथ दी कैलकुलेशन करना आई जावै, सिर्फ इन्ने तक लिमिट निं ऐ शिक्षा दी। शिक्षा दा मीनिंग जेह्ड़ा ऐ, ओह् बहुत ब्रॉड ऐ। जी। और ओह्दे बिच साढ़ा कल्चर बी I जंदा, साढ़ा जेह्ड़ा इतिहास ऐ, ओह् बी I जंदा। जी। साढ़ा जेह्ड़ा गौरवशाली इतिहास ऐ, उसदे बिच इन्ने इन्ने अच्छे वीर योद्धा राजा होए, इन्ने अच्छे जेह्ड़े वीर सपाही होए साढ़े, उं'दियां जेह्ड़ियां क्हानियां न, अस उ'नेंगी बच्चें दे राहें, स्किट दे राहें जिसलै अस उसी पब्लिक डोमेन बिच आह्नने, तां ओह्दे बिच, मतलब, जेह्ड़ा इक यूथ होंदा दर्शक, जि'यां तुस ते अस न, अस थोह्ड़े बड्डे आइयै थोह्ड़ी समझ रक्खने, अस थोह्ड़ा दिमाग कन्नै चलने, जी, है ना? जी। साढ़े आस्तै ओह् चीज इन्नी मायने निं रखदी जिन्नी उ'नें बच्चें आस्तै रखदी जेह्ड़े कि हल्ले सिक्खा दे, जि'नेंगी पता ही निं ऐ इतिहास है केह् ऐ। उ'नेंगी डोगरा इतिहास दे बारे च पता ही निं ऐ कि अस केह् न, साढ़ा ओरिजिन केह् ऐ। और उ'नेंगी बुकिश नॉलेज सखाने कोला बी ज्यादा साढ़ी जिम्मेवारी एज टीचर मेरी, मैं समझनी मेरी रिस्पांसिबिलिटी बनदी ऐ कि उसी मैं इक स्किट कराइयै, गाना कराइयै जां कोई आइटम कराइयै, असें टीचर्स गी बड़े सारे मौके मिलदे स्कूलें च कल्चरल प्रोग्राम होंदे, तां इक आइटम मेरी अपनी जरूर होंदी ऐ, ताकि मैं ओह् चीज जेह्ड़ी बच्चे बिच बिल्ड अप करी सकां। इसलै दा सिक्खे दा, इस बचपने च ओह् सिखङन। जि'यां हून मैं जिब्ब दी इद्धर दी वैल्यूज निं भुल्ली सकनी आं। इन्नी मेरी उम्र होई, मैं हाले तक उत्थें गै खड़ोती दी। और एह् चीज, एह् एज ऐसी होंदी कि इत्थै बच्चा इ'यां थोह्ड़ा, मतलब, अग्गें बधी जंदा, लेकिन ओह् चीज निं भुलदा ऐ। और इस गल्ला इस उम्र च जेह्ड़ी ओह् गल्ल सिक्खोग, जेह्ड़ियां वैल्यूज ओह् सिक्खोग, जेह्ड़ी हिस्ट्री ओह् जानोग, ओह् उन्नै सारी उम्र निं भुल्लनी ऐ। और इस्सै करी मेरी कोशिश होंदी, जि'यां पिछले बारी 15 अगस्त ही तां मैं कैप्टन तुषार महाजन उप्पर स्किट कराई ही, उं'दे उप्पर मैं इक गाना लिखे दा हा, ओह् प्ले कराया हा। ते इक बच्चा, तिन्न बच्चे बनाए दे, इक बच्चा बचपन वाला तुषार, फिर थोह्ड़ा टीनेजर, फिर थोह्ड़ा बड्डा। क्या बात। ते ओह् कोशिश मैं कीती दी ही, तुषार महाजन हुंदी क्हानी हर बच्चे गी पता चलै, क्योंकि जिस कम्युनिटी बिच जित्थै मैं बैठी दी ही, उस सराउंडिंग बिच कुसै गी नेईं हा पता। और जिसलै स्किट ओवर होई ते किन्नियां, इक जनानी आई मेरे कोल, "तुसें रुलाई ओड़ेआ असेंगी।" हैं? इक मुड़ा ने आखेआ, उद्धर दा ग्रां दा गै, "मैडम जी, तुसें बड़ा रुलाया अज्ज।" ते इस बारी मैं महाराजा हरि सिंह हुंदा ओह् लैते दा हा, इक छोटा जेहा, मतलब, जिसलै ओह् छोड़ियै जंदे जम्मू कश्मीर गी, उं'दे दिलै पर केह् गुजरदी, उस्सै पर में इक भाख लिखी दी ही, जेह्ड़ी भाख बड़ियां अच्छियां सिंगर, मन्नी परमन्नी दियां भाख, फोक सिंगर न, आशा केसर जी, क्या बात। मेरियां बड्डी दीदी न, मेरियां बड्डियां भैनां न, बड़ा प्यार करदी न। उ'नें ओह् गाइयै भेजी दी, बड़ी खूबसूरत भाख ऐ, ओह् में उत्थै डिस्प्ले कीती ही। और जिसलै महाराजा दी में ड्रैस तुप्पा दी ही ते मिगी पता लग्गा में केह् पुआवां इसी, मतलब इक राजसी लुक बी आनी चाहिदी। और फिर मेरे हस्बैंड ने गै कुतै अरेंज कीता, मेरी ननद दे मुड़े दी कोई ब्याह्नू अचकन ही, ओह् लेआए। फिर पग्ग में आपे गै बनाई, अपनी गै साड़ी दी, उप्पर ओह् अपना हार लाइयै थोह्ड़ा मतलब रायल लुक देने आस्तै। ते एह् मतलब एह् अस कम्म करा ने, कोई स्हान निं ऐ कुसै उप्पर, एह् साढ़ा फर्ज ऐ अपने समाज वास्तै, अपने उस डुग्गर वास्तै जेह्दा अस पानी पीयै बड्डे होए दे, जेह्दी अस अन्न खा ने न, ओह्दे वास्तै साढ़ी जेह्ड़ी रिस्पांसिबिलिटी बनदी, साढ़ी ड्यूटी बनदी ऐ। एह् कोई स्हान निं ऐ और एह् कोई बड़ी बड्डी गल्ल निं ऐ, एह् साढ़ा कर्तव्य ऐ। ते ओह् मेरी कोशिश होंदी। क्या बात है। मैं आखगा कि हर आदमी जिसलै ऐसे भाव अपने अंदर पाई लै, ते मैं आखगा कि साढ़ा देश विश्व गुरु आखेआ जंदा ऐ, ओह्दे बिच तुंदे जेह् गै भाव न, तां करियै विश्व गुरु दी उपाधि जेह्ड़ी ऐ साढ़े देश गी मिली दी ऐ। कि अगर अस समझचै ते साढ़ा कम्म बड़ा निक्का जेहा ऐ। इक अध्यापक सोचै ते मैं स्कूल जाइयै बच्चें गी पढ़ाना ऐ, मैं स्कूल जाइयै बच्चें गी पढ़ाना ऐ, हिंदी पढ़ानी ऐ, अंग्रेजी पढ़ानी ऐ, स्हाब पढ़ाना ऐ, जां बक्ख-बक्ख जेह्ड़े ओह्दे सब्जैक्ट न, ओह् पढ़ाने न। लेकिन सोचेआ जा कि साढ़े कर्तव्य जेह्ड़े न, एह्दे कोला बड़े उच्चे न। साढ़ी सोच जेह्ड़ी ऐ, एह्दे कोला बड़ी उच्ची ऐ, ते फिर अस कुछ करने दे बिच होर बी सक्षम होई सकने आं। अस इक नमां बदलाव जेह्ड़ा ऐ, ओह् आह्नी सकने आं। और तुसें दस्सेआ कि किस तरीके दे कन्नै तुसें अपना इतिहास जेह्ड़ा ऐ, डुग्गर दा इतिहास जेह्ड़ा ऐ, उसी बच्चें दे बिच जेह्ड़ा ऐ, ओह् पजाने दा प्रयास करा करदे ओ। और जिसलै तुषार महाजन जी दी गल्ल कीती जा, ओह् बी इक ऐसी वीरता दी क्हानी ऐ। मैं आखगा कि अज्ज पूरे उधमपुर गी गर्व ऐ उस नौजवान दे उप्पर, और उसी बी तुसें जेल्लै बच्चें दे बिच कीता, क्या बेहतरीन कीता। ते मैं सारें गी आखगा कि ऐसे भाव जेह्ड़े न, ओह् सारें दे अंदर होने चाहिदे न, और इस्सै लेई साढ़ा प्रयास रौंह्दा ऐ कि ऐसी ऐसी शख्सियतें दे कन्नै तुं'दा साक्षात्कार करवाचै और उं'दे राहें इक प्रेरणा सारें तक्कर पुज्जै, इक प्रेरणा स्रोत न। मैं चाहगा कि कोई रचना जेह्ड़ी ऐ, तुस दर्शकें गी सनाओ, क्योंकि ओह् इक बहुत बड्डा इंतजार ऐ सारें दा। जी, बिल्कुल। मैं इक गाने दियां चंद लाइनां सनानी आं, हालांकि गला खराब ऐ बड़ा। जी, जी, जरूर। वायरल आए दा ऐ, बट कोशिश करनी आं। मेरा अपना लिखे दा गाना ऐ। क्या बात है। आ, वो हम ना मेरे कोल, दस तुकी के लोड़दा बिंद, भेत तू अपने भी खोल, दस्स तुकी केह् लोड़दा। चन्न तारे अंबरै दे रोज रोज मंगना ऐ, चन्न तारे अंबरै दे रोज रोज मंगना ऐ, कोह्दे कोह्दे हिरखै दे रंगें जाई रंगना ऐ। ऐमें गुंझला निं जाई तूं फरोल। क्या बात है, क्या बात है। दस्स तुकी केह् लोड़दा, बो हां मना मेरे कोल, दस्स तुकी केह् लोड़दा। और इक दो शेर सनानी आं। अग्ग चारै दना जला सजरी, अग्ग चारै दना जला सजरी, पीड़ डूंह्गी मनै जगा सजरी। कोई ठंडा फनूका आया ऐ, कोई ठंडा फनूका आया ऐ, कुस दित्ती ऐ मिगी दुआ सजरी। और बीती जाने एह् दिन दुआसी दे, बीती जाने एह् दिन दुआसी दे, कोई हिरखै दी गजल सना सजरी। अग्ग चारै दना जला सजरी, पीड़ डूंह्गी मनै जगा सजरी। ते एह् गीतें गजलें बिच गै मजा ऐ, खूबसूरती ऐ, और साढ़ा कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै डिपिक्ट होंदा ऐ इ'नें गानें दे थ्रू। दिक्खो। जि'यां गासै उड्डरी आए चेते, अत्थरुएं दे जाए चेते। गासै उड्डरी आए चेते, अत्थरुएं दे जाए चेते। रोंदे रोंदे हस्सी पे हे, रोंदे रोंदे हस्सी पे हे, खबरै कुस दे आए चेते। क्या बात है। साह् कड़ी इक लैन निं दिंदे, साह् कड़ी इक लैन निं दिंदे, बन्न सबन्ने माए चेते। क्या बात है। तोपा तोपा चूसी बैठे, तोपा तोपा चूसी बैठे, लहुए दे दरेआए चेते। वाह जी वाह, क्या बात। ते इ'नें चेतें बिच जेह्ड़ी ओह् बड़ी पावर होंदी ऐ, और साढ़ी जेह्ड़ी डुआरी अस भरने आं, ओह्दे पिच्छे बड़ा सारा हत्थ इ'नें चेतें दा बी होंदा ऐ। बिल्कुल। दिक्खो, में आखगा कि एह् जेह्ड़ी तुसें चेतें आह्ली गल्ल कीती ना, इ'नें चेतें दे बिच केईं क्हानियां जेह्ड़ियां, केईं रहस्य जेह्ड़े न, ओह् इंसान दे छप्पे दे होंदे, जेह्ड़े गजलें दे माध्यम दे कन्नै जां शेरें दे माध्यम दे कन्नै, कविताएं दे राहें जेह्ड़ा इंसान कड्ढी सकदा ऐ। जी। लेकिन जिसलै मां बोली डोगरी दी गल्ल कीती जंदी, में आखगा कि थुआढ़ा मता सारा जेह्ड़ा ऐ बचपन थमां दा अग्गें दा जीवन जेह्ड़ा ऐ, अज्ज तक दा समां ज्यादा थुआढ़ा शैह्रै दे बिच गुजरेआ। जी। में समझी सकदा। लेकिन एह् इन्ने मुल्लवान जेह्ड़े अक्खर न, मजबूत अक्खर डोगरी दे, एह् तुं'दे तक दा कि'यां पुज्जे? इ'नेंगी सिक्खना तुसें कि'यां संभव होआ और कुत्थुआं दा तुसेंगी मिले एह् अक्खर? इक बड़े मजबूत अक्खर न जेह्ड़े कि ग्रां दी मिट्टी दे बिच अस समझी सकने आं, ओह् बी बड़े पराने ग्रां, जेह्ड़े दूर दराज दे साढ़े ग्रां न, उत्थै एह् अक्खर अज्ज बी बोले जंदे न। लेकिन शैह्रें दे बिच इ'नें अक्खरें दी माला गी संजोइयै रक्खना एह् बड़ा मुश्कल ऐ। किस तरीके दे कन्नै संभव होआ करदा ऐ? जी, बड़ा खूबसूरत क्वेश्चन ऐ थुआढ़ा। लेकिन में तुसेंगी सनागी कि अगर जिसलै अस लिखने गी बौह्ने जां कोई भाव आंदे, साढ़े मनै च आंदा कि असें लिखना ऐ, तां अक्खरें कोला पैह्लें जन्म होंदा ऐ भाव दा। जी, बिल्कुल। जेह्ड़े इमोशंस न, ओह् पैह्लें प्रकट होंदे न। फिर उ'नें इमोशंस गी असें केह्ड़ा अमली जामा पुआना, केह्ड़े अक्खरें कन्नै असें सुआरना, ओह् दूई गल्ल आई जंदी। जी। प्राइमरी गल्ल ऐ साढ़े इमोशंस कनेह् न, साढ़ी भावना कनेहियां न, अस केह् लिखना चाह्न्ने। और ओह् जे अस लिखना चाह्न्ने, उसी सार्थक करने आस्तै बड़ा पावरफुल, बड़ा सार्थक शब्द चाहिदे, तां गै उस चीज गी अस पूरे अच्छे तरीके कन्नै फ्रेम च उतारी सकने। नेईं ते उस इमोशन कन्नै, उस भावना कन्नै बी नाइंसाफी होई जंदी ऐ, बिल्कुल। अगर अस उसी लफ्ज निं चंगे देचै। बिल्कुल। ते इस गल्ला मेरे ख्याल च जेह्ड़ी अनमोल चीज होंदी, ओह् इमोशंस न, भावना न, और भावना देने आह्ला उप्परै आह्ला ऐ मेरे ख्याल च। अस अपने आप गी निं आखी सकने कि में कवि आं, में राइटर आं। एह् सब उप्पर आह्ले दी किरपा ऐ, उप्पर आह्ला गै चुनदा ऐ कोह्दे आस्तै केह्ड़ा रोल ऐ, और बस उस रोल गी निभाना ऐ। इ'यै कर्तव्य ऐ साढ़ा, इ'यै ड्यूटी। क्या बात है। में अंतरा मैम तुसें सनां ते एह् जेह्ड़ा तुसें इस सवाल दे बिच जेह्ड़ा जवाब दित्ता ना, एह् इक में आखगा कि रूह और आत्मा तक्कर दा पुजदा ऐ कि भाव गै जेह्ड़े न हर कार्य गी सार्थक करदे न। बिल्कुल। साढ़े अंदर जेह्ड़े भाव न, ओह् जिस तरीके दे होङन, इंसान उस्सै तरीके दा कर्म करदा ऐ। और बेहतरीन, तुसें अपने अक्खर जेह्ड़े उ'नें संभालियै रक्खेआ। डोगरी दा इक बड़ा बड्डा विरसा तुसें संभाले दा ऐ, उसी अज्ज तुस बेहतरीन सजा करदे ओ जी। तुसें इक इ'यां गल्ल करी ओड़ी नी कि तुसें बड़ी, हून जेह्ड़ी गल्ल कीती, ओह्दे कन्नै मिगी इक रूहानी अपने शेर इक दो याद आई गे। जरूर, अच्छा कि ओह् पुज्जने चाहिदे। माफी चाह्गी। जरूर, जरूर, जरूर। ओह् आखदे ना कि चुप्प चपीती अंदर बौह्नी, एह् साढ़ी रूह ऐ जेह्ड़ी, एह् एह्दी गल्ल ऐ, रूह अपने लेई आखा दी, रूह बोला दी कि चुप्प चपीती अंदर बौह्नी, तेरे अंदर अ'ऊं बी रौह्नी। हाय हाय, क्या बात है। जिस्म ते बक्खरी चीज ऐ, इक रूह दी जेह्ड़ी ओह्दा मोल निं ऐ कोई, जी। है ना? चुप्प चपीती अंदर बौह्नी, तेरे अंदर अ'ऊं बी रौह्नी, है ना? फिर मैं मैं कैसी करनी अड़िये, मैं मैं कैसी करनी अड़िये, पकड़ो जिन्ना अ'ऊं निं थ्होनी, हैं? ते अस आखने ना, मैं कीता, मैं कीता, एह् मेरा ऐ। ओह् मैं मैं कैसी करनी अड़िये, पकड़ो जिन्ना अ'ऊं निं थ्होनी। चलदी रौह् तूं अनझक्क होइयै, चलदी रौह् तूं अनझक्क होइयै, मेरे जिंदे तूं निं ढोनी। जिन्नी देर साढ़ी रूह सलामत ऐ, जिन्नी देर ओह् खड़ोती दी ऐ, इन्नी देर बंदा निं ढेई सकदा। चलदी रौह् तूं अनझक्क होइयै, मेरे जिंदे तूं निं ढोनी। फ्ही आखदे, बिच सरीकें बेह्ड़ा मेरा, रूह आखदी ऐ, बिच सरीकें बेह्ड़ा मेरा, बाह्रें हस्सनी अंदरें रोनी। क्या बात है। हैं? चुप्प चपीती अंदर बौह्नी, तेरे अंदर अ'ऊं बी रौह्नी। ते इक एह् रूह दी आवाज ऐ, जिन्नी देर रूह साढ़ी स्ट्रांग ऐ, अस ढेई निं सकने, है ना? जी। ते एह् थुआढ़ी गल्ल में टोकी ही। नहीं, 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 मैं चाहगा कि तुसें अज्ज रूहानी गल्ल कीती ते मिगी जी, जी। जी। दिक्खो, अंतरा मैम, मैं आखगा कि जेह्ड़ी तुसें एह् रूह दी गल्ल कीती ना, जी। इंसान दी रूह इंसान गी बहुत कुछ सिखांदी ऐ। जी। एह् अंदर दी गै आवाज ऐ जो तुसें अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै लिखी दी ऐ। थुआढ़े अंदर केह् भाव न, तुं'दे पारिवारिक जीवन दे बिच कैसा व्यवहार ऐ, एह् दर्शा करदियां तुं'दियां एह् सारियां जेह्ड़ियां रचनां न। और मैं सारे डुग्गर प्रदेश गी सनाना चाहगा कि इं'दा इक परिवार जेह्ड़ा ऐ ना, एह् पूरा डुग्गर दे लेई समर्पित परिवार ऐ। जी। अग्गें जाइयै अस ओह्दी बी पूरे तरीके दे कन्नै परिभाशा तुं'दे कन्नै सांझी करगे कि इं'दे परिवार दी इक बड़ी, बड़ी मजबूत परिभाशा ऐ। इं'दे घर दा इक इक सदस्य जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर दे लेई जेह्ड़ा ऐ, अपना मता सारा समां देआ करदा ऐ। ते ओह्दे कोला पैह्लें अस कोशिश करा करने आं कि ज्यादा थमां ज्यादा इं'दियां जेह्ड़ियां रचनां न, ओह् तुं'दे तक पुज्जन। लेकिन मैं सारें गी आखगा कि कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ा ऐ, शेयर करेओ, क्योंकि एह् कार्यक्रम इक नमीं जागृति, इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश च गै निं, पूरे देश च आनी सकदा ऐ। अंतरा मैम, गल्ल कीती जा, एह् ते रचना जेह्ड़ियां न तुं'दियां, अस सुनने आं ते अस हैरान होने आं और उं'दे चा मता सिक्खने गी मिलदा ऐ। लेकिन हून गल्ल आई जंदी ऐ जिब ग्रां दी। जी। कैसा बचपन हा जिसलै जिब ग्रां दे बिच तुसें बचपन गुजारे दा ऐ? बहुत बधिया, बहुत खूबसूरत। मिगी याद ऐ उ'नें दिनें ओह् तार दा इक साइकिल बनांदे होंदे हे। जी, रेला। कुंडी जेही होंदी ही, है ना? ओह् जी। मेरे ब्रदर हे नी, अस चार भैनां, चार भ्राऽ न, में सारें कोला निक्की आं। जी। ते में घरै च बड़ी लाडली ही। ओह् भ्राएं बी सिर चाढ़े दा हा ते भैनें बी ते जी, जी। पेरेंट्स ने बी। ते बीर ने बनाए दा हा ओह् साइकिल रेड़ा ते में उं'दा लेइयै गेई उठी। अस इद्धर बड़ुएं दी दुकान होंदी ही, बिल्कुल, बड़ुएं दी हट्टी, हून पता निं। हां जी, अज्ज बी है, बड़ी मशहूर दुकान है। हां, उद्धरों सौदा लैने जंदी ही मेरी भैन ते ओह्दे कन्नै में जंदी ही, बड्डी ही मेरी भैन मेरे कोला। ते में ओह् रेड़ा लेइयै गेई और चलांदे चलांदे इत्थें तक पुज्जी, चलाना आंदा निं हा, 10 बारी ढेआ होना, ओह् निक्की बी ऐ ही। अच्छा, इक बारी ओह् रेड़ा गेआ सिद्धा ते, मतलब सड़क क्रॉस कीती और मेरी पूरी कंसंट्रेशन उस साइकिल उप्पर ही, जित्थै गेआ, में दौड़ मारी ओह्दे पिच्छे ते उद्धरों आ दा हा ट्रक। जी। ते मिगी कुसै पकड़ियै बी क्या बात। ऐ मरन लगी गेई साइकिलै बिच। मिगी डांटेआ उ'नें, ओह् याद निं ऐ कुत्थै डांटेआ। उस दिन मिगी, मतलब, ओह् चीज मिगी, मोमेंट हल्ले तक याद ऐ कि में किन्नी पागल ही उस साइकिल दे पिच्छे कि मिगी एड्डा बड्डा ट्रक निं लब्भेआ, ओह् भाएं उप्पर चढ़ी जंदा हा। जी। और बड़ियां सारियां यादां न। बीर जी साइकिल चलांदे हे, ओह् अग्गें बास्केट जेही बनी दी, ओह्दे बिच बठाई ओड़दे हे मिगी। जी। फिर साइकिल चलाना बड़ा मजा आंदा हा अग्गें बेहियै। फिर केईं बारी उ'नें इक बारी केह् कीता, इ'यां दो पोल हे, बिच रस्सी लाई दी ही, ते ओह्दे बिच ना ओह् टायर निं होंदा जेह्ड़ा रबड़ दा टायर, जी। ट्रक, गड्डी दा टायर, ओह् फसाए दा ते ओह्दे बिच झूला बनाए दा, ओह् मिगी बठाना ते उद्धरा बीर जी ने धक्का मारना उद्धर, ते उद्धरा ओकड़े बीर जी। ते मेरी मम्मी आई, उ'नें निक्खरेआ, "कुड़ी डिग्गोग, लग्गोग कोई लत्त बांह् भज्जोग, करा दे केह् ओ तुस?" उं'दा बी बचपन हा, ओह् बी खेला दे हे ते में, मतलब, मी ओह् इ'यां एज टाय कि निक्की भैन ऐ, खलौना ऐ। ते बड़े खूबसूरत दिन हे। इद्धर लोह्ड़ी मंगने जंदियां हियां कुड़ियां, जेह्ड़ा कि अजकल बिल्कुल खत्म होई दा, ओह् रवाज निं ऐ रेह्दा। बिल्कुल। और उ'नें दिनें मिगी पता निं हा, पर में उं'दे ग्रुप कन्नै जाना, पिच्छे पिच्छे उं'दे, ते जेह्ड़े बी ओह् बोलदियां ना, "आ कुड़े तूं जा कुड़े, मत्थे तिलक ला कुड़े", ओह् जेह्ड़ियां में लाइनां सिक्खी दियां, मिगी हल्ले तक याद न। क्या बात। और ओह् इत्थै गै सिक्खी दियां। इद्धरों जाइयै, उधमपुर ते हा निं हा, फैशन निं हा, फ्ही बाह्र बी अस घट्ट निकलदे हे, और उत्थै निं हा एह्, मतलब, एह् म्हौल इत्थै गै मिलेआ। जे लोह्ड़ी मंगने जाना, उत्थै केह् केह् बोलदे, हरण आंदा, ओह् केह् केह् बोलदा, जां होर बड़े प्यारे प्यारे गाने होंदे हे। इक साढ़े घर आंदा हा मुड़ा, ते ओह् गाना सनांदा हा, ते मेरी मम्मी गी आखदा कि "में तुसेंगी गाना सनाना, तुस मिगी संतरा देओ, पता निं केह् देओ।" ओह् आखदियां, "चल सना।" ओह् सनांदा होंदा हा कि "सैल्ला तोता ते लाल ते ओह्दी चुंझ माहिया, खंदा गिरियां ते होई गेआ बमार माहिया।" बड़ा प्यारा गाना हा। क्या बात है, ओह् इन्नी तर्ज कन्नै गांदा हा। ते "अहें चुक्को मंजा ते लेई चलो अस्पताल माहिया, डाक्टर कैंह्दा कि एह्दा नेईं ओ लाज माहिया।" क्या बात है, क्या बात। ओह्, मतलब, ओह् चीजां निं भुल्ली दियां। अंतरा मैम, जिब ग्रां दी जिसलै अस गल्ल करचै ना, ते जिब ग्रां दे इतिहास दे बिच कुछ, इतिहास केह्, में आखगा वर्तमान दे बिच बी, जी। कुछ ऐसियां चीजां न जेह्ड़ियां इतिहास दे बिच बी उस्सै तरीके दियां हियां, अज्ज वर्तमान च बी वैसियां गै न। जी। उं'दे बिच बड़ा सारा प्रसिद्धि जेह्ड़ी हासिल होई दी ऐ, ओह् ऐ साढ़े जिब ग्रां च 108 बां ऐ। जी। ओह् तुसें दिक्खी होनी। हां। में चाहगा कि आने आह्ले दिनें दे बिच रचनाएं दे बिच बी तुस जरूर ओह्दा जेह्ड़ा ऐ वर्णन करो, क्योंकि थुआड़ियां रचनां जेह्ड़ियां न ना, ओह् देश पर्यंत निं हैन, पूरे विदेशें दे बिच बी पढ़ियां जा करदियां न। मते सारे लोक, अस तुं'दे फालोअर दिक्खने आं कि ओह् विदेशें दे बिच बी जेह्ड़ियां तुं'दियां बड़ी चाऽ दे कन्नै रचनां पढ़दे न। जी। जेह्दे बिच साढ़े 108 बां ऐ। तुसें बी ते ओह् बौलियां दिक्खी दियां होनियां। जी, बिल्कुल। बाईं। क्योंकि जित्थै तुस रौंह्दे हे, ओह्दे कन्नै गै इक छाएं दी बां बड़ी मशहूर। बस उद्धर ओह् रेंज पूरी। जी, जी, जी। ते में तां गै उस बौली दे उप्पर, और ओह् जेह्ड़ी बौली ऐ, अगर में अज्ज तुसें गी उत्थै पजाने दा, क्योंकि एह् कार्यक्रम दे राहें गै उत्थै पजाना, उत्थै इक ऐतिहासिक छाएं दे स्तंभ जेह्ड़े तुसें गी दिक्खने गित्तै लब्भने। जी। जेह्ड़े पराने शाह लोक हे, राजा महाराजा दे टाइम दे उप्पर कुछ दीवान खाने होंदे हे, ऐसे कुछ डुग्गर दे मजबूत निशान जेह्ड़े न, उस बौली दे उप्पर जेह्ड़े न, ओह् दिक्खने गित्तै मिलदे न। जी, जी। ते ओह् स्तंभ बी उत्थै हैन। में चाहगा कि ओह् बचपन दा दौर इक बारी फ्ही परतियै तुस जेह्ड़ा ऐ जिब ग्रां दे बिच दिक्खो और अपनी रचनाएं दे बिच उ'नेंगी जरूर जेह्ड़ा ऐ। बिल्कुल, मेरी खुशकिस्मती होग अगर ऐसा होग, में जाङ ते। मिगी याद ऐ कि अस बाईं जंदे होंदे हे ते उद्धर जनानियां ना स्नान करियै ते उद्धर पत्थर दे देवते होंदे हे, जी, कोई नाग देवता, कोई विष्णु भगवान, कोई, उ'नेंगी नल्हांदियां हियां, जी, बिल्कुल। पूजा करदियां हियां। ते ओह् दिन बड़े अच्छे हे। ओह् साढ़ा बेसिक कल्चर ऐ, साढ़ा उ'ऐ विरसा ऐ कि अस स्नान करियै असें सारें कोला पैह्लें देवी देवतें गी स्नान कराना, फिर भोग लाना, फिर खाना। जी। ते ओह् जेह्ड़ियां वैल्यूज हैन, ओह् वाकई अनमोल हैन। और में इत्थै दिक्खी दियां ओह् प्रत्यक्ष अपने सामनै। तुस जेह्ड़ी एह् देवी देवतें दियां जेह्ड़ियां प्रतिमाएं दी, मूर्तियें दी गल्ल कीती ऐ, में उं'दे बिच गै तुसें गी सनागा, उस्सै बौली दे उप्पर, उस्सै बाईं दे बिच ऐसियां ऐसियां दुर्लभ मूर्तियां न जेह्ड़ियां विलुप्त होआ करदियां न, और कला दा इक बड़ा बड्डा आधार तुसें गी मिली सकदा ऐ, जेह्ड़ा कि में आखगा कि साढ़े पाषाण युग च जेह्ड़ा हा कि किस तरीके दे कन्नै घड़ियां गेदियां ओह् मूर्तियां। बिल्कुल। ओह् पत्थर न, ओह् पत्थर तुसें गी उत्थै दिक्खने गित्तै मिलङन। में सारे दर्शकें गी सनागा कि बड़ा प्राचीन ग्रां ऐ जिब ग्रां और तपस्थली ऐ, और इस्सै ग्रां दे बिच शायद कि उस समें दे बिच तुसें उस चीज गी नेईं दिक्खेआ होऐ और तुं'दे बचपन थमां ओह् गल्ल रेही होऐ। इत्थै इक जीवित साधु दी समाधि जेह्ड़ी ऐ, ओह् बी जिब ग्रां दे बिच ऐ। जी। जीवित साधु दी समाधि ऐ। बाकी भगवान भोले शंकर जी दा ते तुसें गी पता ही ऐ, क्योंकि पूरा डुग्गर प्रदेश के पूरे देश थमां दा लोक जेह्ड़े जिब ग्रां दे बिच औंदे न। और में इसलेई एह् सारी दी सारी चर्चा तुंदे कन्नै कीती ऐ कि तुंदी रचनाएं दे माध्यम दे कन्नै जिब ग्रां इक नमीं प्रसिद्धि जेह्ड़ी ऐ, ओह् हासिल करी सकदा ऐ। जी। और ओह् चीजां जेह्ड़ियां विलुप्त होआ करदियां न, ओह् उजागर होई सकदियां न। बिल्कुल, साढ़ी विरासत ऐ, इसने दोबारा, मतलब, उस्सै रूप बिच आना ऐ। इक इस्सै संदर्भ बिच चंद पंक्तियां तुसें सनागी। जी। में। विरसा आखा दा ऐ, विरासत आखा दी कि मेरे जख्में दी थाह् नेईं पुच्छ अड़ेआ, मेरे जख्में दी थाह् नेईं पुच्छ अड़ेआ, मेरी पीड़ें दी राह् नेईं पुच्छ अड़ेआ। क्या बात है, क्या बात। अ'ऊं विरसा तेरा सुन अड़ेआ, अ'ऊं विरसा तेरा सुन अड़ेआ, मेरी कातर कातर चुन अड़ेआ, अ'ऊं धागा धागा उद्धड़ी दा, मेरा घूरा घूरा बुन अड़ेआ। वाह जी, क्या बात। फिर ओह्दी इक होप ऐ, रे ऑफ होप I ऐ कि में सूरज बनी अजें चढ़ना ऐ, में सूरज बनी अजें चढ़ना ऐ, में बद्दल बनी अजें ब'रना ऐ, मेरी उंजल उंजल सांभी लै, में नाड़ू बनी हले बगना ऐ। क्या बात है। अ'ऊं सदियें सालें दी भेतन, अ'ऊं गूढ़े हिरखें दी बेदन, में गोदा ङारन पाले दे, केई फट्ट न चारै ढाले दे। क्या बात है। किश पल पल सूंगां भरदी ऐ, किश पल पल सूंगां भरदी ऐ, इक मौत मेरे बिच मरदी ऐ। में जीना ऐ, मिगी जीना दे, घुट्ट जिंदगी दा इक पीना दे। अजें बनी भ्यागा औना में, अजें बनी भ्यागा औना में, फ्ही रूप शंगारी बौह्ना में। बड़ी संझ संदूरी बल्लें बल्लें, खलकत दे बिच रौह्ना में। क्या बात है, क्या बात है। ते इस गल्ला असें होप नहीं छड्डनी चाहिदी। और ओह् विरसा जेह्ड़ा, ओह् पूरा सज्जी धज्जियै शंगारित रूप बिच वापस आना ऐ, ओह्दा welcome असें करना ऐ। क्या बात। और ऐसा इक दिन जरूर होना ऐ। अंतरा मैम, में ते आखा करना कि मेरे रौंगटे जेह्ड़े खड़े होई गे थुआढ़ी इस रचना दे उप्पर, क्योंकि एह्दे बिच जेह्ड़े अक्खर हे ना, अक्खरें दा मुल्ल ऐ। जो बी ऐ, में आखगा कि अक्खरें दा मुल्ल ऐ, डोगरी बहुमूल्य ऐ। एह्दे अक्खर असें अगर संभालियै रक्खे, जि'यां उंजले दी गल्ल आई ऐ, संदूरी दी गल्ल आई ऐ, जां बक्ख-बक्ख अक्खर जेह्ड़े तुसें इस रचना दे माध्यम दे कन्नै सनाए न, इ'नेंगी लिखना और इ'नेंगी संभालना क्या बेहतरीन कार्य ऐ। में चाहगा कि इ'यै नेही होर रचना जेह्ड़ी ऐ तुस सनाओ, क्योंकि इसलै ज्यादा दर्शक जेह्ड़े न ओह् तुसेंगी सुनना चांह्दे न। जी। इक रचना तुं'दे सारे अग्गें रक्खनी आं। पैह्लें सारे दर्शकें दा बहुत बहुत धन्नवाद, बड़ा प्यार मिला दा ऐ इस लाइव प्रोग्राम गी, बहुत बहुत शुक्रिया। ते इक दिक्खेओ, भ्यागा होंदे गै मनुक्ख अपने ताईं तुप्पन लगदा, हसदे खेढदे जां फ्ही दुआस ते रोंदे मरक्खे, मरक्खे होंदे मखौटे। बिल्कुल, बिल्कुल। ठीक ऐ। भ्यागा होंदे गै मनुक्ख अपने ताईं तुप्पन लगदा ऐ, हसदे खेढदे जां फ्ही दुआस ते रोंदे मरक्खे। इ'यां जे दिन भर खबरै किन्ने किरदारें कन्नै ते किन्ने चरित्रें कन्नै निर्वाह करना ऐ उसने। क्या? खबरै कुसदी खुशी च खुश होना पौना जां फ्ही कुसदे गमै बिच रोना पौना। की के जिसलै अस कुसै खुशी आह्ली जगह जन्ने ते असें खुश होना पौंदा। जी। साढ़ी मनोस्थिति केह् ऐ, ओह् अस उसी निं अस उद्धर डिस्प्ले आखी सकने कि अस एह् उदास न, अज्ज दुखी न। असें उं'दी खुशी च खुश होना पौंदा। किश उ'ऐ जेह् भाव न कि खबरै कुसदी खुशी च खुश होना पौना जां फ्ही कुसदे गमै च रोना पौना। अपने दिलै दी सुनने दा मौका घट्ट गै थ्होंदा ऐ इस दुनिया च। इत्थै वक्त दी गै सुननी पौंदी। बिल्कुल। इत्थै वक्त दी गै सुननी पौंदी ते उसदे कन्नै गै चलना पौंदा ऐ। दिन मतियां सारियां मेदां लेइयै आंदा ऐ, दिन मतियां सारियां मेदां लेइयै आंदा ऐ ते जंदे जंदे केई तजर्बे देई जंदा ऐ। इस झूठी दुनिया दे झूठे बपारें च, इस झूठी दुनिया दे झूठे बपारें च लगदा ऐ कि मरक्खे बी हून हुट्टी गेदे न। क्या बात है। हस्सी हस्सी ते रोई रोई तंग पेई गेदे न। अज्ज मिगी इक हसदे मरक्खे दी लोड़ पेई। अज्ज मिगी इक हसदे मरक्खे दी लोड़ पेई। जि'यां में हत्थ अग्गें कीता पकड़ने लेई तां ओह् किश गिल्ला जेहा बझोआ। कपड़ा लेई उसी पूंझन लगी तां जोरें नै हस्सेआ। मरक्खा जोरें कन्नै हस्सेआ ते गलान लगेआ, "तेरे लेई हस्सी-हस्सी अ'ऊं अपने गम सीना गै भुल्ली गेदा हा। हून तूं मिगी माफ कर। हून ओह् मेरे गम जेह्ड़े न, नसूर बनी गेदे न। हून तूं मिगी माफ कर। हून तूं अपने लेई कोई दूआ मरक्खा तुप्पी लै, हैं, जेह्ड़ा तेरे कन्नै हस्सै ते तेरे कन्नै गै।" क्या बात है, क्या बात है। और मैं आखगा कि इक बेहतरीन, अनमोल चीज ऐ और उस चीज दे बिच अस अपना जीवन तलाशी सकने आं। जी। एह् मरक्खा जेह्ड़ा ऐ, एह् मरक्खा आखो तुस कि एह् कुतै लैने गी जाने गितै जरूरत निं ऐ, एह् मरक्खा साढ़े कोल अपना मरक्खा ऐ। जी। असेंगी ओह्दी तलाश करने गितै कुसै दुकान उप्पर जाने दी, कुसै बाजार च जाने दी लोड़ निं ऐ। क्या बेहतरीन, मैं आखगा कि अद्भुत, मजा आई गेआ सुनियै और बेहतरीन। अंतरा जी, मैं गल्ल करां कि तुसें गल्ल कीती कि इसलै लाइव कार्यक्रम साढ़ा मते सारे दर्शक दिक्खा करदे, क्योंकि एह् टकोह्दा कार्यक्रम ऐ। जी, जी, जी। टकोह्दी गल्ल जेह्ड़ी तुस करा करदियां ओ, ओह् सिद्धी साढ़े दर्शकें तक्कर पुज्जा करदी ऐ, डुग्गर प्रदेश तक्कर दा पुज्जा करदी ऐ। किश कमेंट जेह्ड़े न, मते सारे करा करदे न लोक, और बेहतरीन कमेंट तुंदे स्वागत दे बिच करा करदे न। हैरान होइयै तुंदियें कविताएं गी सुनियै इक बेहतरीन तुंदा स्वागत करा करदे। अगर इजाजत होऐ ते कुछ कमेंट जेह्ड़े न, अस पढ़ी लैचै। जरूर, जरूर। क्योंकि एह् ओह् कमेंट न जिंदे राहें दर्शक जेह्ड़े न, अपनी भावना व्यक्त करदे न और दसदे न कि किस तरीके दा कार्यक्रम ऐ और थुआढ़ी शैली जेह्ड़ी ऐ, ओह्दे कन्नै किन्ना लोकें गी जेह्ड़ी ऐ प्रेरणा मिली ऐ। ते बेहतरीन मते सारे कमेंट आए दे न और कुछ कमेंट जेह्ड़ा बी समें अनुसार मैं तुसेंगी पढ़ियै सनागा। दीपक कुमार साहब, दीपक कुमार साहब इक, मैं आखगा कि डोगरी मां बोली दे लेई मता सारा कम्म करा करदे न, बड़े प्ले करदे न, इक बेहतरीन एक्टर न डुग्गर प्रदेश दे और अवेयरनेस कार्यक्रम भी करदे न। और एह् चोपड़ा शाप दे बसनीक न, लिखा करदे न, "आज लेट होई गए, मुबारक है संदीप जी और अंतरा मैडम जी गी मतियां मतियां बधाइयां न, बेहतरीन कार्यक्रम।" और दीपक जी, मैं आखगा कि अज्ज दा कार्यक्रम 15 मिनट असें लेट शुरू कीता, ओह्दे पिच्छे भी सब तो बड्डा कारण हा क्योंकि इक बड़े जरूरी कार्यक्रम दे बिच्चा दा इसलै अंतरा मैम साढ़े कोल पुज्जियां न और उ'नें समां कड्ढेआ ऐ। एह् इक बड़ा मूल्यवान समां इंदा जेह्ड़ा असें लेआ ऐ, ओह्दे बिच कुछ क्षण जेह्ड़े न, ओह् अज्ज इंदी रचनाएं गी सुनियै असें गुजारने न। ते तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। सुमृति शर्मा जी लिखा करदियां न, मता मता स्वागत ऐ दीदी जी तुंदा, और खासे तौर दे उप्पर जिब दे बारे च तुस सना करदे ओ, बड़ी खुशी होआ करदी ऐ। जी, जी। ते सुमृति शर्मा जी दा भी मता मता स्वागत सत्कार ऐ। दविंदर ठाकुर साहब, दविंदर ठाकुर साहब दी जिन्नी गल्ल करचै उन्नी घट्ट ऐ, क्योंकि मैं आखगा कि अज्ज बुलंदियें दी उंचाइयां जेह्ड़ियां न, ओह् इ'नें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी गी जेह्ड़ा ऐ, पूरे देश दी गल्ल करचै जां विदेशें दे बिच, अज्ज इंदे राहें मां बोली डोगरी पुज्जा करदी ऐ। जी। क्या बेहतरीन लिखा करदे न, "The great poet, pride of Jammu and Kashmir, welcome, most welcome madam जी।" तुंदा मता मता स्वागत करा करदे न दविंदर ठाकुर साहब। और मैं दविंदर ठाकुर साहब तुंदा भी मता मता स्वागत सत्कार करना, क्योंकि जो कार्य तुस इसलै करा करदे ओ, ओह् इक बड़ा बड्डा कर्तव्य डुग्गर प्रदेश दे बिच नभा करदे ओ। मां बोली डोगरी घर घर पुज्जा करदी ऐ तुंदे राहें, और नमें नमें कलाकारें गी इक मंच जेह्ड़ा ऐ ओह् मिला करदा ऐ। एह्दे लेई तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। दीपक कुमार साहब परतियै लिखा करदे, "इंतजार कीता, फल मिट्ठा पाया।" आखा करदे न, इंतजार ते कीता, लेकिन फल मिट्ठा पाया। अज्ज दे मेहमान महान न। संदीप जी, उ'नेंगी मेरा नमस्कार आखेओ। Thank you जी। मता मता स्वागत ऐ। बिंदु शर्मा जी लिखा करदियां न, "नाइस पर्सनैलिटी।" श्याम लाल बलवालती जी स्वागत करा करदे न। "संदीप जी, गुड वर्क, सच सही डोगरे न मैडम होर, मुबारखां।" श्याम लाल बलवालती दी गल्ल करां मैं, एह् बी इक बड़े बड्डे डोगरी मां बोली दे, मैं आखगा कि सेवक न, और केई रचनां इ'नें लिखी दियां न, और आदर्शवादी अध्यापक न। एह् बी तुंदे आह्ला लेखा बेहतरीन कम्म जेह्ड़ा ऐ शिक्षा दे खेतर दे बिच करा करदे न। ते अमित सेठ साहब लिखा करदे न, "जय माता दी।" पंडित मोहन लाल जी, पंडित मोहन लाल जी, मैं आखगा कि बड़े बड्डे कवि न, बेहतरीन। और पिछले दिनें इंदी कविताएं गी सुनने गितै असें इंदा बी समां लैते दा हा और बेहतरीन कार्यक्रम होया। लिखा करदे न, "श्रीमती कुसुम शर्मा अंतरा जी साढ़े जम्मू कश्मीर दी शान ते इक महान साहित्यकार न। इंदी प्रेरणा कन्नै मते सारे लोक लखारी बनी गे न। इंदा मता स्वागत ते नमन ऐ।" Thank you. बेहतरीन। Thank you, धन्यवाद। ते में पंडित मोहन लाल जी दा बी मता मता स्वागत सत्कार करना। श्री राज जी, एह् में आखगा कि इक बड़े गै उच्च कोटि दे आचार्य न, करीमची दे बसनीक न, पंडित श्री राज शर्मा जी। लिखा करदे न संदीप चेयरमैन, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुंदा स्वागत करा करदे न। राकेश प्रधान साहब, साढ़े जिब ग्रां दे सरपंच, जी। और में आखगा कि इक सनेहा कार्यक्रम गी घर घर पजाने दे बिच अपना पूरा सहयोग करदे न और प्रेरित भी करदे न असेंगी। लिखा करदे न, welcome madam जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ। साक्षी देवी जी लिखा करदियां न, good job ma'am, super duper poet, best of luck। तुस निरंतर ऐसा कम्म करदियां रवो। मता मता स्वागत ऐ साक्षी जी। सुनील खजूरिया साहब तुंदा स्वागत करा करदे न। सुदेश सुल्तानपुरी साहब, जी। जिसलै सुदेश सुल्तानपुरी साहब दी गल्ल आंदी ऐ ते में आखना कि मता सारा इंदे राहें जेह्ड़ा ऐ इसलै डुग्गर प्रदेश दे बिच डोगरे दा सिर जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा होए दा ऐ। बिल्कुल। और नेशनल अवार्डी ने और मां बोली डोगरी दे सच्चे सेवक न। लिखा करदे न, इक बेहतरीन सामाजिक कार्यकर्ता न मैडम कुसुम शर्मा अंतरा जी, और इक बड़ियां गै बेहतरीन कवयित्री न। इंदी बहुत गै बड्डी शैली ऐ। ते में सुदेश सुल्तानपुरी साहब दा मता मता स्वागत सत्कार करना। कुलदीप शर्मा बिनलोच साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और सरपंच न मगैनी पंचायत दे। तुंदी, जित्थे तुस संसूह पंचायत दे सरपंच न, लिखा करदे न, वाह अध्यापिका कुसुम जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। बड़ा मजा आवा करदा इस कार्यक्रम गी दिक्खियै। ते में कुलदीप शर्मा साहब दा बी मता मता स्वागत करना। Thank U जी, thank U, धन्यवाद। सुरेश शर्मा साहब जय माता दी लिखा करदे न, कटरा वैष्णो देवी थमां दा, और तुंदा स्वागत करा करदे न। सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, इक बेहतरीन साहित्यकार। ओह्दे बाद कुलदीप शर्मा साहब परतियै लिखा कर, गांव मगैनी के सरकारी स्कूल के बच्चे खुशकिस्मत है, जहां आप जैसे अध्यापिका तैनात हैं। ते तुंदा स्वागत करा करदे। धन्यवाद। कुलदीप जी दी बड़ी सपोर्ट ऐ असेंगी। जी। मगैनी च बड़ा ज्यादा प्रमोट करदे साढ़े टीचर्स गी, साढ़े बड़ा मतलब, केह् आखां हून, सराहंदे न, सराहना करदे न। क्या बात, क्या बात। दिलै कन्नै। ते में सरपंच साहब तुंदा मता मता स्वागत करना। विजय कुमार मनहास साहब और एह् उधमपुर दे साढ़े इक बड़े बड्डे समाज सेवक न। और में मैडम जी तुसें सनाई देआं कि साढ़े एक्स एमएलए उधमपुर दे स्वर्गीय श्री बालक राम जी जेह्ड़े न, उंदे सपुत्र न, बड़े बड्डे समाज सेवक न। हां, विजय भैया, जी। मेरे हस्बैंड दे दोस्त न। क्या बात है। नमस्ते विजू भैया। और लिखा करदे न, संदीप जी, अज्ज दी आई दी मेहमान जी गी मेरा नमस्कार। मेरे भ्रा सुभाष शर्मा जी दी वाइफ बड़ी गै सिंपल और पूरे डोगरी बोलदियां न। इंदा जीना बी साकार कर, बड़े घट्ट लोग डोगरी गी प्रमोट करदे न और बहुत बड्डा कार्य एह् करा करदियां न। बड़ा बड्डा कमेंट लिखे दा ऐ और तुंदा मता मता स्वागत सत्कार करा करदे न मेरे बड्डे भ्रा विजय कुमार मनहास साहब। में विजय भैया दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। केवल कृष्ण साहब लिखा करदे न, खजूरिया जी, तुस डोगरी ते डोगरा इतिहास गी बड़ा चंगे तरीके कन्नै सामने रखा दे ओ ते सब्भै डोगरे थुआढ़ा सदा ऋणी रौह्गे। में आखगा कि में कक्ख निं करा करना, जो बी करा करदे न, एह् लोक करा करदे न, जिंदे राहें इक नमीं जागृति जेह्ड़ी ऐ, ओह् समाज च आवा करदी ऐ। मता मता स्वागत सत्कार ऐ। बलवान सिंह साहब, बलवान सिंह साहब दी गल्ल में सनाई देआं कि रिटायर्ड कर्नल बलवान सिंह साहब, और एह् इक बड़े बड्डे समाज सेवक न। जी। और डोगरी मां बोली दी गल्ल होऐ ते तां बी हर जगह दे उप्पर अपना पूरा सहयोग देआ करदे न, लिखा करदे न, लिखियै बी जन जागृति आह्ना करदे न, समाज दे बिच अपनी समाज सेवा उच्च कोटि दी करा करदे न, लिखा करदे न। कुसुम जी, तुस इक बेहतरीन लेखिका ओ ते डोगरी दे प्रोत्साहन आस्तै योगदान सराहनीय ऐ। उधमपुर च थोड़े ने कलाकार चुपचाप अपनी प्रतिभा दा प्रदर्शन करे करदे न। असें सारें गी थुआढ़े पर नाज ऐ। इक बेहतरीन कमेंट कीता ऐ कर्नल बलवान सिंह साहब ने। में मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और सल्यूट करना कर्नल साहब तुंदे जज्बे गी। मते सारे कमेंट आए दे न। सोहन लाल, मेरे बड्डे भ्रा, साढ़ी डीडीसी चेयरमैन आशु शर्मा जी न, डीडीसी काउंसलर टिक्करी थमां दा आशु शर्मा जी न, उंदे एह् पतिदेव न, लिखा करदे न, मता मता स्वागत, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत करदा ऐ। ओह्दे कन्नै गै अनीता कुमारी जी तुंदा स्वागत करा करदियां न, रिम्पी मानिक साहब तुंदा स्वागत करा करदे न, ओह्दे बाद विक्रम सिंह साहब तुंदा स्वागत करा करदे न, निशा शर्मा जी, बीडीसी चेयरमैन टिक्करी थमां दा, एह् तुंदा स्वागत करा करदियां न, लिखा करदियां न, थुआढ़ा मता मता स्वागत। अंतरा मैडम जी, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी कार्यक्रम विच जय डुग्गर, जय मां बोली डोगरी, निरंतर इस्सै तरीके दा कम्म करदियां रवो। ते मते सारे कमेंट आए दे न, में सारे नेईं पढ़ी सकेआ, माफी चाहगा सारें थमां दा जिंदे में कमेंट नेईं पढ़ी सकेआ, लेकिन सारें गी एह् यकीन दिन्ना कि इक इक कमेंट दा लिखियै जवाब दित्ता जाग। ते में चाहगा कि कुसै, तुस दिक्खो कि किस तरीके दे कन्नै लोक इसलै तुंदे इस कार्य गी सराह करदे न। किन्ने लोकें दे कमेंट आए न, अस मते ते नेईं पढ़ी सके, लेकिन में चाहगा कि कुसै रचना दे कन्नै गै तुस इंदा सारें दा जेह्ड़ा ऐ ओह् धन्नवाद करो। जी, जी, जी। बहुत बहुत शुक्रिया तुंदा सारें दा इन्ना प्यार देने लेई, और में चाहगी कि एह् प्यार बरकरार रवै। मेरी जान, मेरी शान डोगरी पेज गी, और संदीप जी बड़ा अच्छा कम्म करा दे न, उ'नेंगी में बड़ी बड़ी मुबारकबाद देगी उ'नें खूबसूरत कार्यक्रम दी। और चंद शेर सनागी तुसें डुग्गर दे उप्पर गै। ठंडे रुक्खें दी ठंडी छां अड़ेआ। क्या बात। ठंडे रुक्खें दी ठंडी छां अड़ेआ, आई इत्थें तूं कर बसां अड़ेआ। ठंडे रुक्खें दी ठंडी छां अड़ेआ, आई इत्थें तूं कर बसां अड़ेआ। एह् बसनीक डोगरें दी इसी, एह् ऐ बसनीक डोगरें दी इसी, शैह्र आखां जां फ्ही ग्रां अड़ेआ। क्या बात है। डंग इसने सियासती केई झल्ले, डंग इसने सियासती केई झल्ले, दिल होंदा रेहा धुआं अड़ेआ। ऐमें घाबर निं बेन्याई शा, ऐमें घाबर निं बेन्याई शा, बावे आह्ली करग न्याऽ अड़ेआ। भुल्ली जाने न रंजो गम सारे, भुल्ली जाने न रंजो गम सारे। दिक्ख, रेही दिक्ख तूं इत्थें दनां अड़ेआ। क्या बात। भुल्ली जाने न रंजो गम सारे, रेही दिक्ख तूं इत्थें दनां अड़ेआ। ठंडे रुक्खें दी ठंडी छां अड़ेआ, आई इत्थें तूं कर बसां अड़ेआ। एह् साढ़े डुग्गर दी खूबसूरती ऐ। जिस पासै चली जागे, प्हाड़ी इलाके बी लब्भने, मैदानी बी लब्भने, गर्मी बी लब्भनी, ठंड बी लब्भनी, और सारे मौसमें दी मेहरबानी ऐ साढ़े डुग्गर प्रदेश उप्पर। अगर अस थोह्ड़े उप्पर चली जागे कश्मीर आह्ली साइड, ते उत्थै ठंड ज्यादा होंदी, गर्मी, है ना, गर्मी घट्ट होंदी। जां फिर जम्मू आह्ली साइड, जम्मू कोला अग्गें पंजाब आह्ली साइड चली जाचै, तां उत्थै गर्मी ज्यादा, ठंड घट्ट ऐ। इक डुग्गर प्रदेश ऐसा ऐ जेह्दे पर सारे मौसम मेहरबान न। जी, बिल्कुल। ते किश ते है इस धरती बिच जेह्ड़ा एह्दे उप्पर इन्नी मेहरबानी ऐ कुदरत दी। क्या बात। और इत्थें दियां बाईं, इत्थें दियां ढक्कियां, इत्थें दे रुक्ख बूह्टे, उं'दी खूबसूरती जेह्ड़ी ऐ बेमिसाल ऐ। इत्थें दे कुदरती जेह्ड़े नाड़ू न, ओह् अपने आप च गै इक मिसाल न कुदरत दी खूबसूरती दी। और जि'यां अस दिक्खने, डुग्गर दी हर, मतलब, प्हाड़ियां जेह्ड़ियां न, कोई ना कोई देवी शक्ति रूप बिच विराजमान ऐ। जी। और उ'नें देवियें दा आशीर्वाद असेंगी प्राप्त ऐ, असें डोगरें गी प्राप्त ऐ। और शायद उस्सै आशीर्वाद कन्नै अस कम्म करा ने न थोह्ड़ा बहुत। और में इस अपनी चंद शेरें कन्नै गै तुं'दे सारें कोला इजाजत चाह्गी। ते संदीप जी, तुं'दा इक बारी फ्ही में शुक्रिया अदा करगी जेह्ड़ा तुसें मिगी इस इन्ने खूबसूरत प्रोग्राम उप्पर सद्देआ ते अपने दर्शकें कन्नै रूबरू गल्ल करने दा मौका दित्ता। दिक्खो मैडम जी, गल्ल एह् ऐ कि किश सवाल जेह्ड़े न ओह् बड़े लाजमी न। हून में चाहगा कि उ'नें सवालें दा अस जवाब जेह्ड़ा अपने दर्शकें तगर पजाई लैचै। जी। कोह्दे कोला दा प्रेरणा मिली इस लिखने दे खेतर दे बिच? क्योंकि इन्ना बेहतरीन लिखना जेह्ड़ा ऐ, एह्दे पिच्छे कोई ना कोई प्रेरणा बड़ी मजबूत ही, जि'नेंगी तुसें प्रेरणा स्रोत समझियै लिखने दी शुरुआत कीती। जी। एह् क्वेश्चन बड़ा मिगी टफ लगदा ऐ जिसलै बी पुच्छेआ जंदा, की के हर जगह जित्थै जां इंटरव्यू च एह् क्वेश्चन जेह्ड़ा जरूर पुछदे न। मिगी लगदा ऐ कि इक एह् जेह्ड़ी होंदी ना, लिखने दा जेह्ड़ा कीड़ा होंदा, ओह् इनबिल्ट होंदा। जी, बिल्कुल। एह् अंदर साढ़े होंदा ऐ, बस उसी म्हौल मिलदा। जिसलै खाद पानी मिलदा ऐ, म्हौल मिलदा ऐ, तां ओह्दे बिच जेह्ड़े अंकुर न, ओह् फुट्टी पौंदे न। जी। हून जि'यां में तुसें सनाया कि मेरी फर्स्ट अपाइंटमेंट होई जिसलै बरमीन होई, उत्थै दा मिगी बड़ी खूबसूरती ही प्हाड़ियें दी, ठंडे इलाका बड़ा शैल ऐ। जी। और में आखनी कि मिगी उद्धर में लिखने दी स्पीड पकड़ी। जी। लेकिन में लिखना स्टार्ट कदूं कीता हा, एह् में तुसें कोई इक दिन निं सनाई सकदी, की के शायद शुरू दा गै तुकबंदी करना थोह्ड़ी बहुत आंदी ही। जी। फिर जि'यां-जि'यां इंसान च मैच्योरिटी आंदी जंदी, तजुर्बे आंदे जंदे, जां ओह् पढ़दा, हर कुसै गी जिसलै पढ़दा, अच्छे-अच्छे राइटर्स गी पढ़दा, ते ओह्दी लेखनी बिच बी मैच्योरिटी आंदी जंदी ऐ। जी, बिल्कुल। एह् इक बड़ी, मतलब, लॉजिक जेही गल्ल ऐ, इक रीजन होई सकदा इक कि जेह्ड़ा निखार आया, जेह्ड़ा लिखना। और लिखना कोई सिक्खी निं सकदा ऐ, एह् कोई कुसै गी सखाई निं सकदा ऐ। एह् कुछ ऐसे प्रतिभा होंदियां न, एह् सिक्खियां नेईं जाई सकदियां। हून बिल्कुल। जि'यां कोई आर्ट ऐ, कोई पेंटर ऐ, अस लक्ख कोशिश करगे, अस नेईं सिक्खी सकदे। अगर अस पैदाइशी पेंटर निं हैन, अस निं लिखी सकने। जेह्ड़ा बनावटी लिखना ऐ, ओह् रूह तक निं पुजदा ऐ। जेह्ड़ा कुदरती पेंटर ऐ, ओह्दी जेह्ड़ी पेंटिंग होग, ओह् इ'यां बोल्ली पौंदी ऐ। ओह् जेहा इंसान जेह्ड़ा सिक्खियै लाइनां मारग, ओह् नेईं करी सकदा ऐ। एह् मेरे ख्याल च परमात्मा दा गै आशीर्वाद होंदा ऐ कि ओह् बी इक, माता सरस्वती बी इक माध्यम चुनदी ऐ असेंगी, जेह्दे थ्रू माता दी जेह्ड़ी ओह् जेह्ड़ी ऊर्जा ऐ, एनर्जी ऐ, उसी अस पास करने, रिफ्लेक्ट करने समाज गी। क्या बात, क्या बात। और समाज कोला गै अस सिक्खने न, जे किश होआ दा उसी दिक्खियै ते उ'ऐ अस लिखने न। जी। अस कोई बाह्रै दा निं लिखने आं, की के बनावटी लिखना जेह्ड़ा ओह् दिल तक निं पुजदा, फ्ही उ'ऐ गल्ल आई। जी। जे किश होआ दा, उसी गै असें लिखना, है ना? क्या बात। है कोई किस्सा हा, कोई क्हानी ही, अ'ऊं रुत्त कोई मस्तानी ही, है ना? सब चाएं चाएं सुनदे हे, अ'ऊं कत्थ कोई रूहानी ही। क्या बात। और एह् गल्लां जेह्ड़ियां होंदियां न, रूहानी गल्लां न। और परमात्मा असेंगी इक जरिया बनाया उसने, तां ओह्दा बड़ा बड़ा शुक्रिया। और बीइंग अ राइटर, इस गल्ला में अपनी ड्यूटी समझनी कि अगर, मतलब, मनदे न लोक, मनदे न, प्यार मिला दा मिगी सारें दा कि में अच्छा लिखनी, एह् उं'दा प्यार ऐ। जी, मेरी लेखनी दा कोई असर निं ऐ, उं'दा प्यार ऐ मेरे आस्तै, उं'दा आशीर्वाद ऐ जेह्ड़ा ओह् मिगी अच्छा राइटर समझदे न। जी। और अगर ओह् मिगी समझदे न अच्छा राइटर, तां मेरा फर्ज बनदा ऐ जेह्ड़ा कि में अच्छियां अच्छियां चीजां लिखां, अच्छियें चीजें गी बाह्र कड्ढां, है ना? ताकि आने आह्ले बच्चे जेह्ड़े न, उ'नेंगी प्रोत्साहन मिलै, ओह् बी अगर कल गी राइटर बनना चाह्न ते ओह् बी, उ'नेंगी बी पता चलै कि साढ़ी हिस्ट्री केह् ऐ, साढ़ा इतिहास केह् ऐ, साढ़ा कल्चर केह् ऐ, केह्दे उप्पर असें लिखना, है ना? ते एह् चीजां मेरे ख्याल च इनबिल्ट होंदियां न, और जिसलै म्हौल मिलदा ते ओह् फलन फुल्लन लगी पौंदियां न। हून जि'यां इक राइटर, जि'यां तुस कुसै गी आखो कि राइटर ऐ, ओह् कोई दुख आह्ली, गम आह्ली जगह जंदा ते ओह् गमगीन, ओह् आइयै सोच लेइयै आई जंदा। ओह् गमगीन उ'न्नै गजल जां गीत लिखी ओड़ना, है ना? अगर ओह् खुशी आह्ली जगह जाग, उसी कोई अंदर टच होग कोई चीज, ते उ'न्नै उस्सै उप्पर शेर लिखी ओड़ने जां गीत लिखी ओड़ना जां गजल लिखी ओड़नी। ते एह् चीजां होंदियां। इ'यां में उर्दू गजल, तुस पढ़दे होने, मेरी उर्दू गजल में लिखनी, ओह्दे च बी मिगी बड़ा सुकून मिलदा ऐ। मतलब, एह् इक ऐसी चीज ऐ, इक इबादत ऐ, इक तपस्या ऐ, अराधना ऐ, जेह्दे माध्यम कन्नै असेंगी सुकून मिलदा। में सोचनी कि अगर मिगी पूजा पाठ करने गी, मंत्र बोलने गी जां कोई, वैसे ते में सारे अपने शास्त्र, वेद शास्त्र पढ़े दे न, पर अगर नेईं बी पढ़े दे होन तां में गिल्ट मिगी फील निं होंदा कि में गलत आं, की के मिगी लगदा कि एह् बी ते इक पूजा ऐ, एह् बी बिल्कुल, एह् सब तो बड्डी पूजा ऐ, सारें कोला बड्डी पूजा ऐ। ते इस गल्ला सुकून जेह्ड़ा ऐ, संतोष, संतुष्टि, ओह्दे वास्तै गै अस सारा किश करने, पूजा पाठ संतोष आस्तै। मंदर जन्ने कि असेंगी संतोष मिलै, असेंगी शांति मिलै। उस शांति दी तलाश बिच अस राह राह भटकने न, ते उस्सै शांति दी मिगी प्राप्ति एह् कलम थमां होई जंदी ऐ। क्या बात। एह् प्रभु दी जेह्ड़ी ऐ, बहुत बेहतरीन, कृपा ऐ। बहुत बेहतरीन। बाकी मेरा कोई ओह् निं ऐ क्या एह्दे बात। च। में चाहगा कि इस्सै दे कन्नै इक बेहतरीन तुस सना करदे हे असेंगी कि कोई किस्सा निं, कोई क्हानी निं, बेहतरीन। में आखगा कि जरूर अस सुनना चाहगे उस चीज गी। एह्दे दो तिन्न बंद। कोई किस्सा हा, कोई क्हानी ही, अ'ऊं रुत्त कोई मस्तानी ही। सब चाएं चाएं सुनदे हे, अ'ऊं कत्थ कोई रूहानी ही। क्या बात। पाई घुंघरू पैरें नचदी ही, पाई घुंघरू पैरें नचदी ही, मेरी छावां जिंदड़ी हसदी ही। लेई हिरखै आह्ले निग्घ घने, किश धुप्प मेरे पर ब'रदी ही। वाह, क्या बात। फ्ही घिरेआ ऐसा न्हेर कोई, जां वक्त दा फिरेआ फेर कोई। फ्ही घिरेआ ऐसा न्हेर कोई, जां वक्त दा फिरेआ फेर कोई। मेरा सूरज ऐसा डुब्बा जे, नेईं परती होई सवेर कोई। क्या? इक सैड साइड दस्सा दा बिरसा अपनी, जिसलै ओह्दा डाउनफाल आया। जी, जी, मैं और फिर उसदे बाद ओह्, मतलब, दोबारा उन्नै राइज करने दी, मतलब, दृढ़ संकल्प उन्नै रक्खेआ कि मैं थुआढ़े बिच फ्ही इ'यां गै सज्जी धज्जी आना ऐ। जी। मैं काफी बड्डी लिखी दी विरासत दे उप्पर, कुतै मौका मिलेआ ते मैं इसी पूरा कंपोज करियै इक, मतलब, शार्ट मूवी दे थ्रू जां शार्ट कोई वीडियो दे थ्रू मैं अपने पब्लिक डोमेन च इसी लेआना ऐ। जरूर, मैं चाहगा कि ओह्दे बिच तुस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी बी इंक्लूड करेओ, ओह्दे उप्पर बी अपलोड करेओ, अस अप्रूव करगे, क्योंकि एह् इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ, ओह् जानी चाहिदी ऐ। जी। ते बस बाकी बिच बिच मैं तुसें सनाई बी छुड़ी ही, एह् पीड़ां लहूऐ न्हाई दियां, हैं? जी। एह् पीड़ां लहूऐ न्हाइयै आई दियां, एह् वक्त दी जम्मियां जाई दियां। केई सदियें दी अ'ऊं दुआस नजर, मेरा कंढै भरोचा रेहा सफर। मैं चेतें दी बुक्कल मारी दी। क्या बात। मैं चेतें दी बुक्कल मारी दी, मेरी जिंदड़ी थक्की हारी दी। मेरे साह् मेरे बिच फल्लरदे, मेरे साह् मेरे बिच फल्लरदे, केई दुख मेरे बिच खिल्लरदे। फ्ही आखदे, कदें रोंदी ऐ, कदें हसदी ऐ, मेरे अंदर जोगन बसदी ऐ। क्या बात है। मिगी तांघ अजें बी जीने दी, मिगी तांघ अजें बी जीने दी, कोई मौत मेरे बिच नचदी ऐ। केई भांबड़ मेरे बिच बलदे, केई भांबड़ मेरे बिच बलदे, मिगी फूकी भुब्बल जन करदे। इ'नें झूठें दलासें दी मेदा, किश गुज्झे अत्थरू जन ढलदे। ते इक इस्सै चाल्ली दी इक पूरी कंपोजिशन बनाई दी ऐ। ते बड़ी जल्दी मैं इसी पूरा वीडियो दे क्या बात है। मैं आखगा कि जो भी सुनेआ और जो भी समझेआ, मैं आखगा कि अस ते वीडियो दे माध्यम दे कन्नै तुसें गी दिखदे हे, तुंदे ओह् वीडियोज जेह्ड़े कि इसलै विश्व प्रसिद्ध न, मते सारे देश दे बिच, विदेशें दे बिच लोक दिक्खा करदे न, और डुग्गर प्रदेश गी इक नमीं उपलब्धि हासिल होआ करदी ऐ, इक नमीं जागृति आवा करदी ऐ। अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बी तुसें मान बधाया। लेकिन इक सवाल, जी। अज्ज अस दिक्खने आं कि परोला नां दा इक तुंदे घरै दे बिच्चा दा इक अक्खर निकलेआ, इक विरासत निकली, इक विरसा निकलेआ। जी, जी। ओह् केह् ओह्दी परिभाशा ऐ और किस तरीके दे कन्नै ओह् अज्ज परोला जेह्ड़ा ऐ, अगर अस मध्य प्रदेश तक्करा दा बी गल्ल करचै, जी। ते उस परोले ने बड़ा नांऽ कमाया। मैं चाहगा कि अपने माध्यम दे कन्नै गै तुस जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। जी, एह् परोला फाउंडर जेह्ड़ी गर्ल ऐ, मेधावी शर्मा, मेरी बेटी ऐ। ते इसी बी अपनी विरासत कन्नै बड़ा प्यार ऐ। जी। और एह् शुरू दा अपने कल्चर वास्तै किश ना किश करना इसी बड़ा पसंद हा, बड़ा रुझान हा इस साइड, बड़ा इंटरेस्ट हा। और एह् पेंटिंग दा, जि'यां तुस आखा दे ना कि मतलब एह् तुसें कि'यां, कुत्थूं सिक्खेआ, एह् सिक्खियै निं आंदी ऐ। में तुसें गल्ल सना दी कि पेंटिंग जां राइटिंग जेह्ड़ी ऐ, ओह् सिक्खियै निं आंदी ऐ, एह् इक इनबिल्ट क्वालिटीज होंदियां न। जी। ते एह् कुड़ी होश संभालेआ हा ते इन्नै ब्रश फड़ी लेआ। और दीवारें उप्पर किश किश बनाना, प्लेटां, गलास, साढ़े घर दी कोई ऐसी चीज निं ऐ जेह्दे उप्पर इन्नै पेंटिंग नेईं बनाई दी होंदी ही। जी। और इसी इन्ना इंटरेस्ट हा, इन्ना इंजॉय करदी ही एह् उसी पेंटिंग गी कि इसी रोटी चाहे नेईं देओ, पर पेंटिंग करने आस्तै ब्रश, कलर, अच्छी अच्छी चीजां इसी मिली जान ते ओह्दे बिच एह्दी जेह्ड़ी सैटिस्फैक्शन, इसी संतुष्टि, शांति प्राप्त होंदी इसी पेंटिंग बिच। ते इ'यां गै चलदे चलदे इन्ने बड्डे होई गे। इसलै एह्, मतलब, पैह्लें इन्नै बीटैक कीती, फिर उसदे बाद थोह्ड़ी देर जॉब मिली ते फिर इन्नै उद्धर फार्म भरी ओड़ेआ इन्नै NID Ahmedabad, masters in designing. ओह्दे बिच एह्दी सिलेक्शन होई। काफी टफ जेह्ड़ा होंदा उद्धर इंटरव्यू, 3-4 दिन दा राउंड होंदा, इ'यां यूपीएससी दा इंटरव्यू होंदा, उस स्हाब कन्नै होंदा। स्टूडियो टेस्ट बक्खरा, रिटन बक्खरा, ये वो। ओह् इन्नै ऑल इंडिया रैंक सैकंड लेई लेई उद्धर। फिर एह् जॉब छुड़ी, विप्रो जॉब करा दी, फिर उद्धर एनआईडी चली, उत्थै 2 साल लाए इन्नै। उद्धरों आंदे गै इं'दी प्लेसमेंट होई। पैह्लें एह् बैंगलोर रेही, 1.5 साल, 1-1.5 साल कीता। हून इसलै ट्राइडेंट बिच एज डिजाइनर, हैड डिजाइनर कम्म करा दी। ते साइड बाय साइड इ'न्नै इक परोला, मतलब, ओह्दी फाउंडेशन रक्खी, मतलब, इक पेज बनाया अपना इंस्टा उप्पर, और ओह्दे उप्पर एह् टाइम टू टाइम काफी इवेंट्स करदी रौंह्दी, और बड़े सारे आर्टिस्ट बच्चे एह्दे कन्नै जुड़े दे न। और साढ़े आस्तै बड़ी खुशी दा एह् मैटर ऐ कि एह् यूथ जेह्ड़ा, एह् कड़ी जेह्ड़ी मिस ही, ओह् साढ़े कन्नै जुड़ा दी। क्या बात है, बिल्कुल स्हेई। की के चेन कोई बी होग, बिच इक कड़ी बी कमजोर होग, तां ओह् चेन फिर मजबूती निं रौंह्दी ऐ। और एह् इस गल्ला बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि इस पीरियड दे बच्चे, इस एज they बच्चे साढ़े कन्नै जुड़े दे न। और इक नमीं होप ऐ साढ़े आस्तै कि आने आह्ली पीढ़ियां बी इं'दे कन्नै जुड़ङन, तां साढ़ा डुग्गर जेह्ड़ा, ओह् कुतै दा कुतै जाना। क्या बात। और जेल्लै बी कोई यंग ब्लड कुसै चीज कन्नै जुड़दा ऐ, तां ओह्दे बिच ओह्दा नमां अवतार असेंगी लब्भन लगी पौंदा ऐ। की के स्याने ते गल्ल करदे न अपने कल्चर दी, अपनी बोल्ली दी, भाशा दी, पर जेह्ड़ा यंग ब्लड ऐ, उसी काबू करना बड़ा मुश्कल होंदा। और ओह् काबू उं'दे यंग ब्लड कोला यंग ब्लड काबू बड़ी जल्दी होई जंदा। बिल्कुल। उं'दे इन्फ्लुएंस बिच बी I सकदा, जां उं'दी देखा देखी आ, जां कोई मनै च उं'दे केईं बारी दबोई दी होंदी गल्ल कि एह् में करगा, पता निं केह् परानी निं समझन, मिगी पराने जमाने दी निं समझन। ओह् जेह्ड़ी इक हिचक ऐ, ओह् निकलनी चाहिदी बच्चे दे मनै चा बाहर, है ना? ते एह् जेह्ड़ा कम्म ओह्दा चलदा रेहा। फिर, हां, मतलब, उ'न्नै परोला दा ओह् कीता इक, मतलब, फ्ही ओह् नांऽ डिसाइड करा दी कि केह् नांऽ रक्खां मम्मा, क्या नाम रखूं इसका। घर ओह् आखदी, मतलब, लैंग्वेज भी ठीक ऐ, असें डोगरी बोलनी चाहिदी, पर ओह्दे कोला बी ज्यादा बड्डी गल्ल ऐ, असें ओह्दी हिस्ट्री, इतिहास, ओह्दे कन्नै असें जुड़े दे रौह्ना चाहिदा। जी। फ्ही इसने नांऽ कड्ढेआ कि परोला जेह्ड़ा ऐ, इक डाइंग आर्ट फार्म ऐ। जी। और पैह्लें लोक जेल्लै बी अच्छी कोई खुशी दा बेल्ला होंदा हा, परोला करदे हे, सुच्ची रुट्टी बनदी ही, चुल्ली पचोले परोला फेरदे हे। ओह् इक पवित्रता दा इक, मतलब, प्रतीक ऐ परोला। फ्ही एह् इ'न्नै पूरा एह्दे उप्पर, मतलब, स्टडी करियै ते इ'न्नै एह् वर्ड रक्खेआ परोला। और परोला दे उप्पर एह् बड़े सारे, मतलब, इवेंट्स करदी रौंह्दी, तुस दिखदे रौंह्दे ओ, सारे साथियें गी पता ऐ। ते बस इ'यै क्हानी ऐ परोला दी। में आखगा कि में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि एह् में पैह्लें गल्ल कीती ही कि इस परिवार दी परिभाशा गै मां बोली डोगरी दे कन्नै ऐ। तुस समझी सकदे ओ कि इक बच्ची उच्च खेतर दे बिच उच्च शिक्षा हासिल करने दे बाद बी अपने विरासत, अपने विरसे कोला दा जेह्ड़ा ऐ, उसने कदें बी कोई किनारा नेईं कीता। और अज्ज हर प्रांत दे बिच जाइयै ओह् मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदी ऐ। और परोला अज्ज नमीं पीढ़ी गी में आखगा कि चेता गै निं ऐ, पता गै निं ऐ कि परोला केह् चीज ऐ। लेकिन में सनागा कि मेधावी शर्मा, मेधावी शर्मा सपुत्री, में आखगा कि सुभाष शर्मा भारती जी और कुसुम शर्मा अंतरा जी, और उस बेटी ने क्या बेहतरीन तरीके दे कन्नै अपना पेज चलाया और घर घर मां बोली डोगरी गी पजाया। एह्दे लेई अस सलूट करने आं मेधावी शर्मा गी बी, अगर ओह् साढ़ा कार्यक्रम दिक्खा करदी होन। ते कुसुम मैम, मता सारा समां होई गेआ। जी। इसलै असेंगी एह् कार्यक्रम करदे मन ते इ'यां करा करदा कि एह् कार्यक्रम इ'यां गै चलदा र'वै। अज्ज दा कार्यक्रम असेंगी खत्म करने दा इसलै मन गै निं करा करदा ऐ। जी, बिल्कुल। लेकिन में आखगा कि कार्यक्रम साढ़ा अद्धा घैंटा लेट शुरू होया हा ते अद्धा घैंटा हून होई बी गेआ उप्पर। जी। ते हून समां होआ करदा ऐ कार्यक्रम गी खत्म करने दा। अंत दे बिच दो सवाल तुंदे कन्नै, ओह्दे बाद असें इजाजत लैनी ऐ अपने सारे दर्शकें कोला दा। अंतरा मैम, अज्ज तुस बेहतरीन डोगरी बोला करदे ओ, तुंदी बेटी बी डोगरी गी अज्ज पूरे देश दे बिच पजा करदी ऐ, घर घर पजा करदी ऐ। तुंदे परिवार दे बिच डोगरी दा क्या बेहतरीन तरीके दे कन्नै, में आखना कि इसलै तुस कार्य करा करदे ओ, अपना कर्तव्य नभा करदे ओ, लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि समाज दे बिच मते सारे लोक डोगरी थमां दा किनारा करदे न, छिंडा करदे न, और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी छिंडा रखदे न। केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस जंदे जंदे उ'नें लोकें गी, केह् आखना चांह्दे ओ? क्योंकि एह् मान सम्मान और स्वाभिमान ऐ साढ़ा मां बोली डोगरी। जी, दिक्खो संदीप जी, अगर अस साढ़ी कोई पछान होग ना, ते दूई जगह जाइयै बी इज्जत होनी ऐ। जी। साढ़ी कोई अपनी पन्छान निं होग, ते दूआ असेंगी केह् आखना? बिल्कुल। हून अस जिन्नी मर्जी अंग्रेजी बोलगे, अंग्रेज अस बनी निं सकने। पंजाबी बोलगे, असेंगी कुसै पंजाबी निं आखना। जी। अस हैन ते डोगरे न। बिल्कुल। ते अपनी भाशा गी जिन्ना प्यार देगे, अपने विरसे गी जिन्ना प्यार देगे, अपने विरासत कन्नै जिन्ना प्यार करगे, उन्ना गै इज्जत मान असेंगी बाह्र जाइयै मिलना ऐ। की जे सारे आखदे कि डोगरी च बड़ी मिठास ऐ। परसों इक साढ़े स्कूल मगैनी ग्रां च गै इक कार्यक्रम हा, उद्धर पंचायत घर नीम पत्थर रक्खना हा, भूमि पूजन हा, ते आर्मी आह्ले कम्युनिटी हाल दित्ता, जी। पंचायत घर गी। ते ओह् पंडित जी, मतलब, काफी आर्मी वाले बी आए दे, इक कर्नल आए दे हे, इक दो होर ऑफिसर हे। तां उं'दे कन्नै जेल्लै साढ़ी पंछान होई ते साढ़े सरपंच होरें सनाया कि साढ़े इद्धर स्कूल दियां मैडमां न, ते ओह् कर्नल होर आखन लगे, हैं, ओह् सरपंच होर आखन लगे मेरे लेई, हैं, "ये बड़ी अच्छी डोगरी बोलती हैं ये।" उ'नेंगी सनान लगे ते ओह् आखन लगे, "अच्छा, मेरी वाइफ भी डोगरा है।" ते मिगी बड़ी खुशी होई। क्या बात है। ओह् आखन, "मेरी वाइफ जम्मू की है, मैं पंजाब का हूँ।" तो फिर मैं आखेआ ना, महा, "Sir, there is very little difference in Punjabi and Dogri." बिल्कुल, बिल्कुल। जेह्ड़े पंजाबी बोलदे, ओह् डोगरी समझी लैंदे न, जेह्ड़े डोगरी बोलदे, ओह् पंजाबी समझ आई जंदी। ते ओह् आखन लगे, "हैं, नेईं, डोगरी बड़ी मिट्ठी ऐ।" मतलब, उं'दी मिगी एह् गल्ल बड़ी पसंद आई, "नहीं, डोगरी थोड़ी ज्यादा मिठास डालो तो डोगरी बन जाती है, तो कम डालो तो पंजाबी बन जाती है," है ना? ते इस गल्ला असें एह्दी मिठास गी बरकरार रक्खना। एह्दे शब्द बड़े प्यारे न। हून जि'यां तुस आखा दे हे कि तुसें एह् शब्द कुत्थुआं दा सिक्खे, कुत्थुआं दा आह्ने, उ'नें शब्दें बिच जिन्नी खूबसूरती ऐ, जिन्नी मिठास ऐ, उ'न्नै थुआढ़ी रूह तक अप्रोच कीता उस शब्द ने, है ना? ते की निं अस इ'नें शब्दें गी अस सारें अग्गें जग जाहिर करचै। क्या बात। हर कुसै गी पता चलै कि साढ़ी डोगरी किन्नी शानदार ऐ। केईं बारी घर गै कोई में गल्ल करनी आं, तां मेरी बेटी, बच्चे जेल्लै निक्के हे, आर्मी स्कूल पढ़ी दी बेटी, तां इसी में कोई गल्ल आखनी ना कि तेरे डुंडू, एह् इस जगह ही आखदे ना डुंडू, डुंडू, बिल्कुल। डुंडू पिच्छे कर। ते आखदी, "मम्मा, मजा आ गया सुन के, ऐसी मिठास अंग्रेजी में हो ही नहीं सकती।" क्या बात है, क्या बात है। ऐसी बात, मतलब, इंग्लिश तुस केह् आखदे, रिस्ट? जी। और रिस्ट बड़ा इ'यां फार्मल जेहा लग्गा। इ'यां ते अस साढ़े डोगरी च बांह् आखदे। जी, जी। पर जिसलै गुस्सा चढ़े दा, तेरे डुंडू भज्जे। जी। तूं आपे कर, है ना? बिल्कुल। ते जि'यां अस आखने, में उसी आखनी ना, केईं बारी कोई चीज उसी लब्भा दी निं होंदी, ते में आखनी, "एह् जेह्ड़े डिल ना, एह् सिर्फ शो पीस निं हैन, एह् बटन निं हैन, एह् दिक्खने आस्तै मिले दे।" ते ओह् आखदी, उसी में निक्खरा दी होन्नी, ते ओह् आखदी, "मजा आई गेआ सुनियै। इतनी मिठास हिंदी में नहीं है, इंग्लिश में नहीं है, डोगरी में देखो अपना ही मजा है।" ते में उसी आखनी, "मां, नेईं, फ्ही असें बी निक्खरदे, ठंड पेई जंदी ना, एह् जेही गल्ल करचै।" जि'यां कोई आखदा ना, पंजाबन बच्चे कन्नै अंग्रेजी बोला दी ही, ते जिसलै बच्चे ने कीती शरारत, ते उन्नै आखेआ, "मार मोया, की होया? बेड़ा गर्क हो गया तेरा।" ते ओह् एह् जेहियां गल्लां जेह्ड़ियां, ओह् अपनी जेह्ड़ी मदर टंग बिच बिल्कुल, बिल्कुल। बोलने दा जेह्ड़ा मजा ऐ, ओह् दूई भाशा च निं ऐ, है ना? बिल्कुल। ते में तुसें सारें गी इ'यै आखगी कि अपनी भाशा कन्नै प्यार करो, अपनी विरासत कन्नै प्यार करो, ताकि अग्गें जाइयै असें बी सम्मान मिलै। हून साढ़े प्रधानमंत्री होर भारत गल्ला उ'नें इन्ना कीता, ते जिसलै बाह्र जंदे उं'दी किन्नी इज्जत होंदी, उं'दा बिल्कुल ट्रेडिशनल वे कन्नै welcome होंदा। बिल्कुल, बिल्कुल। की के उ'नें अपने भारतीयता गी प्यार कीता, है ना? बिल्कुल। ते एह् चीज ऐ, अस अपने कन्नै प्यार करगे ते साढ़े अग्गें जाइयै असेंगी प्यार मिलना, सम्मान मिलना। ते बहुत बधिया। एह् बस, ते पिच्छे जेहा में इक डोगरी प्हाड़ा लिखेआ हा, तुसें सुनेआ होना। जरूर, में चाहगा कि दर्शक भी सुनन उस बस चीज। चंद लाइनां, दर्शक भी हून थक्की दे होने, रोटी खानी होनी इ'नें। जरूर, साढ़े दर्शक अज्ज दी, में आखगा कि इस कार्यक्रम गी मते दिनें थमां दा बलगा करदे हे। जी, ते ओह् पिच्छे जेहा केह् होआ कि लगातार 7-8 दिन बरखा पौंदी रेही, ते पैह्ले दिन होंदी ते बड़ी शैल लगदी, दूए दिन थोह्ड़ा फर्क पेई जंदा, त्रिये दिन थोह्ड़ा तंग करन लगी पौंदी, चौथे पंजमें दिन फिर ते बुरा हाल होई जंदा। जी। और जिसलै 10 दिन चलदी ते फ्ही ते ग्रां च तबाही होई जंदी, जी। है ना? ते उस्सै बेस उप्पर में दो चार चंद लाइनां सनागी। बरखा एकम बरखा रानी, बरखा दूने पानी पानी। क्या बात है। बरखा एकम बरखा रानी, बरखा दूने पानी पानी, बरखा त्रेआं चिक्कड़ गारा, बरखा चौके चिप चिप सारा, बरखा पंजे, पता निं, हून मी भुल्ली गै गेआ। त्रै, त्रै। ते बरखा अट्ठे तरस्सां त्रैटां, बरखा नाएं पता निं केह् उग्गल पौंदे, बरखा दाए। क्या बात है, क्या बात है कि डोगरी गी इक प्हाड़े दे माध्यम इस्सै स्हाबै कन्नै में पिरोए दे शब्द, ते हून टाइम बी मता होई दा, इस गल्ला में बिच बिच गै लाइनां सनाइयां। क्या बात है। ते एह् जेह्ड़ी खूबसूरती ऐ, डोगरी बिच गै ऐ, कोई होर भाशा बिच नेईं ऐ। क्या बात है। मैं सारे दर्शकें गी आखगा कि इक मजबूत मजबूत सनेहा दित्ता ऐ अंतरा मैम ने कि कोई बी भाशा सिक्खो, साढ़ा कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई विरोध नहीं, हर भाशा सिक्खनी चाहिदी, लेकिन सर्वोपरि अपनी डोगरी गी रक्खना चाहिदा, क्योंकि अस इस डुग्गर प्रदेश दे बसनीक आं, इत्थै गै साढ़ा जन्म होए दा, कण कण दा कर्जा ऐ साढ़े उप्पर। ते एह्दे कन्नै असेंगी इक मती सारी जेह्ड़ी ऐ प्रतिभा मिली सकदी ऐ, इक शोहरत मिली सकदी ऐ। बेहतरीन सनेहा दित्ता ऐ अंतरा मैडम जी, तुं'दा मता मता धन्नवाद। आखिरी सवाल मैडम जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जी। अज्ज 97 भाग करी चुकेआ ऐ और 97 भाग दे विच कोशिश कीती कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दी सेवा कीती दी ऐ तुं'दे आह्ला लेखा, जां समाज सेवा कीती दी ऐ तुं'दे पूरे परिवार आह्ला लेखा, उ'नेंगी असें पेज दे मंच दे उप्पर लेइयै आए। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश तक्करा दा, भारत वर्ष तक्करा दा रक्खने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ी एह् पैह्ल, साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गा? जरूर अक्खर पेज मेरी जान डोगरी, जी। मेरी शान डोगरी दे लेई रक्खो। जी, बहुत बधिया, बहुत प्राउड फील होंदा जिसलै में एह् कार्यक्रम दिक्खनी आं, की के हर कुसै कन्नै जुड़े दा ऐ एह् कार्यक्रम, जन जन कन्नै जुड़े दा ऐ। और हर कुसै गी लगदा ऐ कि एह् संदीप हुंदा कार्यक्रम निं ऐ, साढ़ा अपना कार्यक्रम ऐ। में बी केईं बारी मिस होई जंदा, बड़ी बारी मिस होई जंदा, ऐसी गल्ल निं ऐ, पर जिसलै टाइम होऐ ते में जरूर दिक्खनी आं और बहुत अच्छा लगदा। हर विभूति गी सुनना चाहिदा और थुआढ़े मंच दे माध्यम कन्नै अस इन्ने अच्छे अच्छे लोकें गी सुनने न, उं'दे एक्सपीरियंसिस, उं'दी लाइफ जेह्ड़ी ऐ ओह् किस स्हाबै कन्नै चली। जि'यां तुसें मेरा गै लेआ ते बचपन कोला लेइयै ते इसलै तक दा सफर तुसें बिच बिच जेह्ड़ा उसी टच करदे रेह्। ते एह् चीजां बड़ियां अच्छियां होंदियां। एह् कुसै इक दा प्रोग्राम निं होंदा, एह् साढ़ा सारें दा प्रोग्राम ऐ। जिन्ने बी दर्शक दिक्खा दे, एह् उं'दा प्रोग्राम ऐ, साढ़ा डोगरें दा प्रोग्राम ऐ और असेंगी मान ऐ इस प्रोग्राम उप्पर। और असें ऐसे प्रयास करदे रौह्ने चाहिदे। और थुआढ़े प्रोग्राम गी मेरे दिल कोला बड़ियां बड़ियां मतियां सारियां शुभकामनां, क्या बात। मता सारा प्यार और मता सारा आशीर्वाद। इ'यां गै कम्म करदे र'वो और नित नमीं विभूतियें गी रूबरू सारें कन्नै मलांदे र'वो। बहुत नेक कम्म ऐ, की के मंच प्रदान करना इक बहुत बड्डी गल्ल ऐ। हर कोई हर कुसै कन्नै निं जाइयै मिली सकदा, लेकिन कोई जिसलै कारक बनदा, हून तुस कारक ओ इक, थुआढ़े मंच उप्पर आइयै में बैठी दी और थुआढ़े कन्नै लोक इन्ने जुड़े दे, इन्ना प्यार करने आह्ले, मेरे कन्नै इन्ने जुड़े दे, ओह् तुसें दिक्खा दे, थुआढ़े जेह्ड़े दर्शक ओह् मिगी दिक्खा दे। एह् मतलब एह् कम्म जेह्ड़े बड़े नेक होंदे न और तुसेंगी मतियां सारियां शुभकामनां क्या बात इस कार्यक्रम दियां। क्या बात है, तुसें मता सारा मान बधाया पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा, और अपना समां दित्ता कार्यक्रम गी, कार्यक्रम गी नहीं दित्ता, मैं आखगा कि संस्कृति, विरसे गी, इतिहास गी दित्ता। जी। और मां बोली डोगरी दा मान बधाया है, और अस भी तुसें गी यकीन दिलाने आं कि एह् कारवां निरंतर चलदा रौह्ग। जी। हर इक, मैं आखगा कि चाहे कैसा भी समां होग, लेकिन इस कार्यक्रम दे विच डुग्गर प्रदेश दी ओह् हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा होऐ जां किसे किस्म दी भी समाज सेवा दित्ती दी होऐ, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें तक रक्खना साढ़ा इक बहुत ही बड्डा सर्वोपरि कार्य जेह्ड़ा ऐ ओह् ऐ, उसी निरंतर करदे रौह्गे, ऐसा तुसें गी यकीन दिलाने आं। ते हून समां इजाजत नहीं देआ दा, लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 98 दे विच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां किसे किस्म दी समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा हो, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् तुं'दे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक्कर दा मिगी संदीप खजूरिया गी और मैं आखगा कि प्रसिद्ध समाज सेविका, प्रसिद्ध कवयित्री, आदर्शवादी अध्यापिका कुसुम शर्मा अंतरा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।